नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दा अज्ज अस जेह्ड़ा 54वां भाग तुंदे समक्ष लेइयै हाजिर होए दे आं, ओह्दे बिच जिस शख्सियत, जिस हस्ती गी अस तुंदे कन्नै पेज दे राहें उंदे जीवन दा संघर्ष, उंदे जीवन दी मेहनत, परिश्रम तुंदे कन्नै सांझी करन लगे आं, ओह् शख्सियत इक ऐसी शख्सियत कि जिन्नै डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी इन्नी सेवा कीती कि अज्ज उंदा नांऽ जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बड़े मान और सम्मान दे कन्नै लैता जंदा ऐ। अपनी गायकी दे कन्नै अपने आप गी पूरे डुग्गर प्रदेश च के पूरे देश च साबित करने आह्लियां इक बेहतरीन डोगरी गायिका जेह्ड़ियां न, अज्ज तुंदे कन्नै अपने जीवन दा संघर्ष सांझा करने गितै आई दियां न। सारें कोला पैह्ले में उंदा तारुफ जेह्ड़ा ऐ, ओह् तुंदे कन्नै करवाई ओड़ां। मंजू बाला जी, मंजू बाला जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। बहुत बहुत शुक्रिया, मता मता धन्नवाद थुआढ़ा। ते में सारें कोला पैह्ले तुसेंगी अपने पेज दे बारे च तुसेंगी सनाई देआं। मंजू जी, साढ़ा पेज जेह्ड़ा ऐ, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् इक सनेहा कार्यक्रम दे राहें उ'नें हस्तियें गी, डुग्गर प्रदेश दे साढ़े जिन्ने बी ऐसे लोक न जेह्ड़े डोगरी गी प्यार करदे न, डोगरी गी चांह्दे न, उ'नें लोकें दे लेई अस डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां पेज दे उप्पर लेइयै आने आं जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उं'दे जीवन दा संघर्ष अपने दर्शकें तक दा पजाना साढ़े पेज दा लक्ष्य ऐ। ते उस्सै कड़ी दे तैह्त अस जेह्ड़ा ऐ इस कारवां गी चला करने आं। अज्ज दे इस भाग दे बिच तुं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् असें अपने दर्शकें कन्नै सांझा करना ऐ ते ओह्दे बिच किश सवाल जेह्ड़े न ओह् तुं'दे कन्नै करने न और कुछ तुं'दी सुरीली आवाज दे बिच जेह्ड़े तुं'दे गाए दे गीत न जां भजन न, ओह् असें अपने दर्शकें गी सनाने दा प्रयास करना ऐ। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् तुसेंगी पैह्लें गै पता ऐ कि सारी डोगरी दे बिच कीती जानी ऐ, क्योंकि मां बोली डोगरी गी घर घर पजाना साढ़े पेज दा लक्ष्य ऐ। ते सारें कोला पैह्ले मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न ओह् साढ़े कन्नै जुड़ना शुरू होई गे न ते सवालें दा सिलसिला शुरू करचै। पैह्ला सवाल मंजू बाला जी तुं'दे कन्नै। पैह्ले सवाल दे बिच अस तुं'दे कोला पुच्छना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन गायिका जि'नें मां बोली डोगरी दे कन्नै अपने जीवन गी जोड़ेआ और उस बोली दी मिठास दे बिच अपने केईं गीत भजन गाए और डुग्गर प्रदेश दे बिच घर घर पजाया, लोकें दा प्रोत्साहन हासिल कीता, उं'दा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर उं'दा जन्म होआ और उं'दे माता पिता दा केह् नांऽ ऐ, जिं'दे आशीर्वाद दे कन्नै तुसें एह् बेहतरीन कम्म कीता। ओह्दे कन्नै गै तुसें सनाना ऐ तुं'दे पति देव दा नांऽ, क्योंकि जीवन दे बिच इक पत्नी दे लेई पति दा सैह्योग बड़ा म्हत्तवपूर्ण होंदा। उं'दे सैह्योग दे बगैर मिगी निं लगदा कि तुस इस मुकाम दे उप्पर पुज्जी सकदियां हां। पूर्ण सैह्योग तुं'दे पति देव दा तुसेंगी मिले दा। अस चाह्गे कि तुस अपने पति देव दा नांऽ बी असेंगी सनाओ। सारें कोला पैह्ले जन्म स्थान, माता पिता दा नांऽ और अपने पति देव दा नांऽ। मंजू जी। सारें कोला पैह्ले मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा पेज ऐ, में इं'दा मता मता शुक्रिया करनी आं कि इ'नें मिगी बी थुआढ़े जेह्ड़े दर्शक न उं'दे रूबरू होने दा मौका दित्ता। और सारे दर्शकें दा मता मता धन्नवाद जेह्ड़े सानूं दिक्खा दे न। और इस चैनल दा बी बड़ा, मतलब, इन्ना शुक्रिया कि सारे जेह्ड़े साढ़े आर्टिस्ट न, जेह्ड़े, मतलब, जि'नें कोई जानदा निं ऐ जां जि'नें पंछानदा निं ऐ, ते एह् चैनल जेह्ड़ा एह् कम्म करा दा कि ताकि जेह्ड़े, मतलब, लुप्त होआ दे जेह्ड़े बेचारे आर्टिस्ट न, उ'नेंगी सारे दर्शकें कन्नै रूबरू करांदा ऐ। एह्दे आस्तै थुआढ़े बड़ी बड़ी मुबारखां, बड़ा बड़ा धन्नवाद थुआढ़ा। और मेरा जन्म जेह्ड़ा ऐ सांबा च होए दा ऐ। क्या? मेरे पिता जी दा नांऽ ऐ श्री बुआ दित्ता जी और मेरी माता जी दा नांऽ ऐ श्रीमती दर्शना देवी जी। क्या? और मेरे पति देव दा नांऽ ऐ श्री राजकुमार डोगरा जी। क्या बात है। जी। तो ओह्दे कन्नै गै अस चाहगे कि ओह् सब तो पैह्ले जेह्ड़ा अस उं'दा सारी शख्सियतें दा स्वागत करी देचै। जी। और बड़ी खुशी होई कि डुग्गर प्रदेश दा इक खूबसूरत इलाका, जेह्ड़ा तुसें सनाया कि सांबा दा तुं'दा जन्म ऐ, जी। सांबा दी मिट्टी दी खुशबू गी लेइयै तुस साढ़े उधमपुर दे बिच आए दे ओ, ते ओह्दी सारी दी सारी जेह्ड़ी मैह्क ऐ, तुसें साढ़े पूरे डुग्गर प्रदेश दे बिच फैलाई दी ऐ। ते अस सारे सांबा दे जिन्ने बी बसनीक, जिन्ने बी साढ़े दर्शक दिक्खा करदे न, उ'नेंगी मती मती मुबारक दिन्ने आं। और उधमपुर दी खुशनसीबी ऐ कि तुं'दियां जेहियां गायिका, जि'नें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ऐ, ते तुस अज्ज उधमपुर दे बिच ओ और उधमपुर दा नांऽ रोशन करा करदियां ओ। ते तुसें सनाया ऐ कि तुं'दे पिता जी, जी। श्री बुआ दित्ता जी, जी। और तुं'दियां माता जी श्रीमती दर्शना देवी जी, अगर इसलै ओह् साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न तुं'दे माता पिता, ते मैं सारे कोला पैह्ले नमस्कार करगा उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, और मता मता स्वागत सत्कार करगा उं'दा, और उ'नेंगी सनाना चाहगा कि तुं'दी सपुत्री मंजू बाला, जेह्दी के तुसें इक बेहतरीन संस्कार दे कन्नै उ'नेंगी परिपूर्ण कीते दा ऐ, और उ'नें संस्कारें दा और तुं'दे आशीर्वाद दा तुं'दी सपुत्री ने बेहतरीन सदुपयोग कीते दा ऐ। अज्ज जेह्ड़ा कर्तव्य तुसें उ'नेंगी सौंपे दा ऐ कि अपनी बोली दी और अपनी डुग्गर दी मिट्टी दा कर्जा जेह्ड़ा ऐ, उसी नभाना ऐ और मां बोली डोगरी गी अग्गें बधाना ऐ। बेहतरीन तरीके दे कन्नै मंजू बाला होर उसी अग्गें बधा करदियां न। एह्दे लेई तुं'दा मता मता स्वागत ऐ और तुसें गी मती मती बधाई ऐ। ओह्दे कन्नै गै मंजू जी, तुसें सनाया ऐ कि तुं'दे पति देव श्री राजकुमार डोगरा जी, श्री राजकुमार डोगरा जी, नमस्कार ऐ। अगर तुस साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे ओ, ते अस तुसें गी सनाना चाह्न्ने आं कि तुं'दियां धर्म पत्नी, अर्धांगिनी, जीवन संगनी, जेह्ड़ियां कि अज्ज अपने जीवन दा संघर्ष, मेहनत साढ़े पेज दे राहें साढ़े दर्शकें दे कन्नै और डुग्गर प्रदेश दे कन्नै, पूरे देश दे कन्नै सांझा करा करदियां न, ओह् जिस मुकाम दे उप्पर अज्ज पुज्जी दियां न, ओह्दे पिच्छे पूरे दा पूरा श्रेय और सैह्योग जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दा ऐ। और उस्सै सैह्योग और तुं'दे श्रेय दी बदौलत अज्ज जेह्ड़ियां न, ओह् इक बेहतरीन गायिका दे रूप दे बिच पूरे डुग्गर प्रदेश दे बिच नांऽ कमाई चुकी दियां न। एह्दे लेई अस तुसें गी मती मती बधाई दिन्ने आं और धन्नवाद दिन्ने आं। और आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस उं'दा मनोबल जेह्ड़ा ऐ, उसी होर बधांदे रवो और डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करने दे बिच उं'दा साथ देओ। ते तुं'दा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मंजू जी, एह् ते गल्ल होई तुं'दा जीवन दा, जेह्ड़ा असें पैह्ला सवाल पुच्छेआ तुं'दे जन्म स्थान दे बारे च, माता पिता दे बारे च और तुं'दे पति देव दे बारे च। हून तुं'दी उस शैली दे कन्नै अस जुड़ना चाह्न्ने आं। सारें कोला पैह्ले अस चाह्न्ने आं कि मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, इस कार्यक्रम गी दिक्खना शुरू होई दे न, ते उ'नें दर्शकें दा स्वागत तुस अपनी सुरीली आवाज दे कन्नै कुसै गीत दे कन्नै करो, ताकि साढ़े दर्शक जेह्ड़े न, इसलै उत्सुक बैठे दे न तुं'दी आवाज सुनने गितै। इक गीत सनागी डोगरी, जी। लोकगीत ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ मंजू जी, जो सुने दा हा ते ओह्दे कोला दा अस आखगे कि बद्ध असेंगी जेह्ड़ा ऐ अज्ज लब्भेआ ऐ। और जिसलै डुग्गर दे फोक दी गल्ल कीती जा ते में आखगा कि फोक सुनदे ना हर सुनने आह्ले दे रोंगटे खड़े होई जंदे न। ते जिसलै ओह्दे बिच सुरीली आवाज दे कन्नै ओह्दी इक, में आखगा कि ओह्दा रंग गै जेह्ड़ा ऐ ओह् बदली जंदा। तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै इस इक साढ़े डुग्गर दे इक पराने फोक गी जो गाया ऐ, मते सारे साढ़े जेह्ड़े इत्थै साढ़े कोल अपने जीवन दा संघर्ष सांझा करने गितै जेह्ड़ियां हस्तियां औंदियां न, उ'नें मते बारी इस गीत गी गाया ऐ। और हर इक ने अपने तरीके दे कन्नै बेहतर गाया ऐ। और में आखगा कि अज्ज जिसलै तुसें इस गीत गी गाया ऐ ते मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न ओह् अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत और तुं'दे इस गीत दे उप्पर जेह्ड़ी ऐ तुं'दी इक वाह वाही जेह्ड़ी ऐ अपने कमेंट दे कन्नै तुसेंगी देआ करदे न। बेहतरीन, बड़ा मजा आया तुं'दी आवाज दे बिच इस फोक गी सुनियै। बड़ी गै सुरीली आवाज ऐ तुं'दी और मुबारक ऐ तुसेंगी कि तुस बेहतर कम्म करियै अज्ज मां बोली डोगरी दा मान बधा करदियां ओ। ते मंजू जी, कारवां गी अग्गें बधांदे होई और कार्यक्रम गी अग्गें चलांदे होई हून गल्ल आई जंदी ऐ कि इक बेहतरीन गायिका जि'नें सांबे दी धरती दे उप्पर जन्म लैता और उधमपुर दे बिच आनियै नांऽ कमाया और पूरे डुग्गर दे बिच मां बोली दा जेह्ड़ा मान बधाया, उं'दी योग्यता दे उप्पर अस अगर नजर फेरचै ते अस चाह्न्ने आं कि मंजू जी, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि तुं'दी योग्यता जेह्ड़ी ऐ, तुं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, पढ़ाई दे खेतर दे बिच तुं'दा पैह्ली क्लास दे बिच कुस स्कूल दे बिच दाखला होआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुस कुस स्कूलै दे बिच जाइयै और कुत्थै तक्कर दा तुसें पूरी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् हासल कीती दी ऐ, मंजू जी? मेरी शुरू प्राइमरी तक में अकैडमी ही, साढ़े इक म्हल्ले गै बाल भारती स्कूल हा, ते पंजमीं तक में उत्थै पढ़ी, की के अग्गें घर दे ऐसे हालात नेईं हे उसलै, फीस खैर बड़ी घट्ट होंदी ही, लेकिन घरै फाइनेंशियल जेह्ड़ी साढ़े हालात ठीक नेईं हे, ते उस बजह कन्नै फिर में सिक्स बिच जेह्ड़े गौरमेंट स्कूल, बाकी भैन भ्राऽ सारे गौरमेंट स्कूल गै पढ़े। और में फिर 12th Samba गै कीती, गौरमेंट स्कूल गै, गौरमेंट हाई स्कूल, सकैंडरी स्कूल। ओह्दे बाद कालेज फिर जम्मू आई गे अस, ग्रेजुएशन कीती। ग्रेजुएशन दे बाद फिर मैरिज होई गेई। ग्रेजुएशन करदे करदे गै साढ़े उत्थै इक विद्यालय खु'ल्लेआ हा, सांबा गै। साढ़े दीप सुमन सर न, जिं'दे कोला मेरी शुरुआत होई ही संगीत दी। इ'यां ते खैर मिगी शौक बचपन दा हा। मेरे फादर साहब जेह्ड़े ओह् रामलीला च रोल करदे हे ते घर जिसलै प्रैक्टिस करदे हे ते उ'नेंगी दिक्खियै ते मतलब मन करदा हा कि गाने दा, लेकिन इन्ना एक्सपोजर नेईं उस टाइम, सिक्खने दा बी इन्ना जरिया नेईं ऐ। ते हून बस उं'दे कोला गै भजन जां फिर इक सूरदास आंदे हे, चंचल सिंह, ओह् साढ़े घर आंदे हे ते ओह् भजन बगैरा गांदे हे ते उं'दे कोला में शुरुआत कीती, इक दो भजन उ'नें मिगी सखाया। ओह्दे बाद फिर ओह् स्वर्गवास होई जंदा। फिर में बी मतलब पढ़ाई च रेही अपने। फिर जिसलै कालेज पुज्जी ना, जिसलै कालेज पुज्जे अस ते उस टाइम साढ़े सांबा इक दीप सुमन सर हे ते उ'नें इक विद्यालय खोह्लेआ, स्वर साधना संगीत विद्यालय। उत्थै मेरी जेह्ड़ी ऐ शुरुआत होई संगीत दी। उं'दे कोला में 2-3 साल सिक्खेआ, क्लासिकल, लाइट, थोह्ड़ा बहुत सिक्खेआ। फिर मैरिज होई गेई, बस फिर थोह्ड़ा फिर ब्रेक आई, कि फिर मैरिज होने दे बाद ब्रेक आई गेआ। फिर रेडियो, खैर रेडियो बी गांदी ही उस टाइम। काफी टाइम पैह्ले जिसलै विद्यालय खु'ल्लेआ साढ़ा ते ग्रेजुएशन दौरान उसलै असें मतलब ऑडिशन, रेडियो ऑडिशन साढ़े दीप सुमन सर ने गै मतलब मेह्नत करवाई, उ'नें गै साढ़ा करवाया। ते रेडियो बी ऑडिशन दित्ता हा ते रेडियो अस गांदे हे। जिसलै मेरी मैरिज होई ते रेडियो में गांदी ही। लेकिन फिर ओह्दे बाद काफी टाइम फिर में पढ़ाई अग्गें कंटिन्यू रक्खी। जि'यां मैरिज होई, मैरिज दे बाद में बीएड, एमए कीती म्यूजिक च। जी। में अपनी पढ़ाई कंटिन्यू रक्खी। क्या बात। हां, ते म्यूजिक, एमए बी म्यूजिक च गै कीती। ते ओह् बी खैर हस्बैंड दा सपोर्ट हा ते उ'नें बी लगदा कि इसी शौक ऐ ते मना नेईं करदे हैन कुसै गल्लै गी। इवन कि उ'नें एह् आखेआ कि तूं अग्गें बी पढ़ी लै, पीएचडी बगैरा करी लै जां होर अग्गें कर, ताकि तूं होर मतलब तेरी गायकी च निखार आवै। लेकिन फिर बड़ी सारियां चीज़ां होंदियां कि फीमेल गी तुसें पता घरै दी सौ परेशानी होंदी, ते उस बजह कन्नै थोह्ड़ा बिच बिच कदें ब्रेक आई गेई, कदें करदे रेह्, कदें ब्रेक आई गेई। फिर जदूं में जम्मू करा दी ही पीजी, उस दौरान कल्चर अकैडमी कन्नै बी जुड़े अस। क्या बात है। उस्सै दौरान फिर साढ़े इक शाम साजन उस्ताद, शाम साजन जी सर, बड़े अच्छे न ओह्। उं'दे कन्नै इक साढ़े कन्नै मेरी कुड़ी ही, ओह् लेई गेई उं'दे कोल। ओह्दे कोला सिक्खेआ असें। ओह् लाइट सखांदे हे और उ'नें गै जेह्ड़ा मंच ऐ ना, जेह्ड़ा मिगी डोगरी दा मंच, में मतलब सारें कोला ज़्यादा प्रोग्राम जेह्ड़े श्याम साजन सर जी दे, क्या बात। उं'दे थ्रू होए दे न। मतलब बड़े ज़्यादा, जिसी आखदे ना कि इन्ना कम्म कीता ना डोगरी च, में खैर इन्ना निं, पर कि जिन्ने बी प्रोग्राम कीते ना असें, उं'दे, श्याम साजन सर ने सानूं स्टेज दित्ती एरिया कि उ'नें बड़ा सखाया बी, और डोगरी च अच्छी अच्छियां कंपोजिशनां ते हल्ले बी चला दा, मतलब सिक्खा दे अजें बी। दिक्खो मंजू, इक गल्ल आई जंदी कि जिसलै गल्ल कीती जा कि बचपन थमां दा शौक होऐ ना, जी, जी। ते इंसान उस शौक गी अपने गी मंजिल बनाई गै लैंदा। जी, जी। और तुसें सनाया कि तुं'दे घर तुं'दे पिता जी इक बेहतर कलाकार हे रामलीला दे बिच, ते में आखगा कि आने आह्ले दिनें दे बिच फिर रामलीला होआ करदियां न, ते में चाह्न्ना ऐ कि उस्सै तरीके दे कन्नै कलाकारी जेह्ड़ी होर बी लोक तुं'दे कोला दा इक सनेहा दे माध्यम दे कन्नै अपने बच्चें गी जागृत करन, अपने बच्चें गी जेह्ड़ा ऐ उं'दा मनोबल जेह्ड़ा बधान कि जरूरी निं ऐ कोई बड़े बड्डे मंच मिली जाङन ते फिर गै अस कामयाब होई सकने आं। अस दिक्खा करने आं कि तुसें सनाया कि घर दे हालात कोई इन्ने ज्यादा हाई फाई निं ऐ हे जां कोई बड़ा ज्यादा कोई असेंगी उसलै सहूलियतां हियां। जी, जी। तुसें सनाया कि तुसें जेह्ड़ी पंजमीं तक दी अपनी शिक्षा हासिल कीती दी, ओह् इक प्राइवेट स्कूल दे बिच कीती दी ऐ। बाल केंद्र तुसें सनाया ऐ, बाल भारती स्कूल दे बिच तुसें पंजमीं तक दी शिक्षा हासिल कीती दी। ओह्दे बाद मिडल जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें सरकारी स्कूल दे बिच कीता। ओह्दे बाद हायर सकैंडरी सांबा दे बिच्चा दा कीती दी और कालेज जेह्ड़ा ऐ, तुसें जम्मू दा कीता। और ओह्दे बाद सैह्योग तुं'दे पति देव दा तुसेंगी मिलेआ और तुसें अपनी जेह्ड़ी ऐ पीजी बी कंप्लीट कीती। और ओह्दे बिच बी जेह्ड़ा तुं'दा विशे रेहा, ओह् तुं'दा जीवन दा, में आखी सकना कि आधार गै तुं'दे जीवन दा होग। जी, जी। अपने आधार गी गै तुसें अपनी जेह्ड़ी, में आखगा कि इक बेहतरीन शिक्षा बनाई लैता। और सारे दर्शक जेह्ड़े न, ओह् सुना करदे न और दिक्खा बी करदे न कि अज्ज बड़े सारे बच्चे, मंजू जी, एह् आखदे न कि असेंगी मंच निं मिलदा, लेकिन अस दिक्खा करने आं कि तुसें अपने आस्तै मंच आपूं सजाया। जी, जी। जिस बी जगह दे उप्पर अगर तुसें गाया ऐ ते उत्थै मंच तुसें आपे सजाया, सिर्फ और सिर्फ सैह्योग मिलदा रेहा, चाहे ओह् माता पिता दा सैह्योग हा, चाहे अपने पति देव दा सैह्योग हा, जां जेह्ड़े तुसें बिच बिच जिनें शख्सियतें दा नांऽ लैता, उं'दा सैह्योग मिलदा उसलै जिसलै इंसान दे अंदर हिम्मत होऐ। इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ तुसें साढ़े दर्शकें तक्करा दा और डुग्गर प्रदेश तक्करा दा पजाया ऐ। ते में सारें गी आखना चाहगा कि एह् सारे दा सारा जेह्ड़ा लोकें दा और अपने परिवार दा प्रोत्साहन मंजू बाला जी गी मिलेआ ऐ, एह् मां बोली डोगरी दी बदौलत मिले दा। इक बेहतरीन डोगरी गा करदियां न और बेहतरीन डोगरी जेह्ड़ी ऐ इं'दे परिवार दे बिच्चा दा इ'नेंगी मिली दी ऐ। परिवार दे संस्कार बेहतर हे, परिवार दे बिच बेहतरीन डोगरी बोली जंदी ही, जित्थुआं दा इ'नें बी उस मां बोली दी सेवा करने दा जेह्ड़ा निश्चा बचपन थमां गै पाली लैता। मती मती मुबारक ऐ। ते मंजू जी, हून आई जंदी गल्ल कि गायकी। जी। गायकी ते इक इंसान दा शौक होई सकदी, ओह् चाहे बचपन कोला दा मन्नी लैओ ते जां आखो तुस कि जिसलै बच्चा जवान होई जंदा ते ओह्दे अंदर ओह् शौक पली जंदा। लेकिन में आखगा कि गायकी दे कन्नै कन्नै क्या मंजू बाला होर कोई होर बी कार्य करदियां न अपनी जीविका चलाने गितै, अपने परिवार गी चलाने गितै, जां सारे दा सारा जेह्ड़ा ऐ ओह् गायकी दे उप्पर गै थुआढ़ा जेह्ड़ा दारोमदार ऐ, मंजू जी? जी, नेईं, गायकी उप्पर नेईं ऐ जी। में इक शिक्षिका आं। क्या बात। सरकारी स्कूल बिच, मेरा सनारी मिडल स्कूल जेह्ड़ा मेरा स्कूल ऐ। ते गायकी तो खैर साइड बाय साइड गायकी बी चला दी ऐ, क्योंकि मेरा पैशन बी ऐ, मतलब उसी में छड्डी निं सकनी ऐ। और मेन कारण ऐ कि मेरे हस्बैंड बहुत सपोर्टिव न, जिं'दी बदौलत में करी पान्नी आं। अज्ज तक उ'नें कदें बी निं अज्ज तक उ'नें कोई सोआल कीता कि तूं की एह् चीज़ करा नी ऐ। इवन कि उ'नें हिम्मत दित्ती होग और एह् आखेआ होग कि नेईं, होर ज़्यादा मेह्नत कर, होर ज़्यादा मेह्नत कर। नेईं ते में दिक्खनी कि बड़ी सारियां जेह्ड़ियां फीमेल न बेचारियां, ब्याह् दे बाद च उं'दा जेह्ड़ा टैलेंट ओह् दबोइयै रेही जंदा ऐ। लेकिन शुक्र ऐ उस मालिक दा, उस माता सरस्वती दा, मां शैह्‌रानी दा, मतलब उस परमात्मा दा शुक्र ऐ कि मिगी इन्नी अच्छी फैमिली मिली, मिगी इन्ने अच्छे हस्बैंड मिले कि जि'नें मिगी रोकेआ निं, टोकेआ निं, मतलब मेरे टैलेंट गी उ'नें दबाया निं। इवन कि उ'नें आखेआ कि तूं मतलब होर प्रैक्टिस कर, होर मेह्नत कर, ताकि मतलब अपनी गायकी तेरी जेह्ड़ी निखरी सकै। और इक अच्छी सिंगर तू बनी सकदी ऐ। क्या बात है। जी। राजकुमार सर, मैं तुसें गी लाइव सनाना चाहना कि एह् सारे दा सारा जेह्ड़ा ऐ, एह् श्रेय तुसें गी जा करदा ऐ, क्योंकि तुं'दा सैह्योग अगर नेहा होंदा ते असेंगी लग्गा करदा ऐ कि अज्ज मंजू होर जिस मुकाम दे उप्पर पुज्जी दियां न, ओह् मुकाम उ'नेंगी हासिल नेहा होई सकदा, क्योंकि उ'नें बिल्कुल स्हेई आखेआ ऐ कि इक महिला दे लेई सपोर्ट बड़ी जरूरी होंदी। अगर ओह्दी शैली गी निखारना चाह् ते ओह्दा पति देव दा सैह्योग जेह्का ऐ, ओह् उ'नेंगी दूर तक दा पजाई सकदा ऐ। एह् कि पति देव दा बी होंदा ते घर दे जिन्ने बी मैंबर है ना, थोह्ड़ा थोह्ड़ा सपोर्ट सारें दा होंदा ऐ। बिल्कुल। कि अगर खाली हस्बैंड सपोर्ट करी ओड़न ते बाकी नेईं ना करन ते ओह् बी ठीक निं होंदा। लेकिन मेरे इन-लॉज ने बी मिगी सपोर्ट कीता गै। क्या बात है, क्या बात है। मैं सारें गी नमस्कार करना कि इक धी जेह्ड़ी ऐ, ओह् बहू बनियै घर औंदी ऐ और ओह्दे अंदर बड़ियां उम्मीदां, बड़ियां चाहतां, बड़ियां आशां होंदियां न। और जिसलै परिवार दा पूरा सैह्योग उसी मिलदा ऐ, ते मैं आखना कि ओह् परिपूर्ण तरीके दे कन्नै अपने आप गी साबित करियै दसदियां न। ते मंजू बाला हुंदे परिवार दा पूरे दा पूरा सैह्योग जेह्ड़ा मंजू बाला होरें गी हासिल होए दा ऐ, उस्सै दी बदौलत अज्ज बेहतर मां बोली डोगरी दी सेवा करा करदियां न। ते मैं पूरे परिवार गी हत्थ बन्नियै उ'नेंगी इक धन्नवाद बी आखना चाहना, क्योंकि मां बोली डोगरी दी सेवा दे बिच कम्म अज्ज बड़े बिरले लोक करा करदे न, लेकिन उं'दे बिरले लोकें दे बिच इक बड़ा गै बड्डा नांऽ ऐ मंजू बाला, जेह्ड़ा इक सैह्योग, परिवार दे सैह्योग दे कन्नै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच जानेआ पंछानेआ जा करदा ऐ। ते एह्दे लेई सारें दा मता मता स्वागत ऐ। ते मंजू होरें सनाया कि तुस इक शिक्षिका, इक सरकारी स्कूल दे बिच तुस शिक्षिका दा किरदार बी नभा करदियां। जी, जी। ते मैं आखगा कि इक शिक्षक जेह्ड़ा होंदा, शिक्षक दा जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् समर्पित जीवन होंदा। समर्पित जीवन होंदा कि हमेशा ओह्दा इ'यै लक्ष्य बने दा रौंह्दा कि मेरे विद्यार्थी जेह्ड़े न, ओह् इक बेहतर शिक्षा जेह्की ऐ, ओह् हासिल करन। और खासकर थुआढ़ा जीवन ते बचपन थमां गै समर्पित रेहा। जिसलै तुसें मां बोली डोगरी दी सेवा करने दा बीड़ा चुक्केआ ते थुआढ़ा जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् समर्पित बने दा रेहा। ते इक शिक्षिका दे तौर दे उप्पर जिसलै तुसें अपना किरदार अज्ज नभा करदियां ओ, बेहतर शिक्षा बच्चें गी देआ करदियां ओ, और खासकर जिसलै तुस डोगरी दी गल्ल करदे ओ, ते मिगी लगदा ऐ कि स्कूल दे बिच बी जरूर तुस कोशिश करदे होगे कि अपने बच्चें गी एह् जरूर ज्ञान देआ करदे होगे कि हां भाई, कि डोगरी जेह्ड़ी ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, जां साढ़ा स्वाभिमान ऐ। डोगरी बोलो, इक मिट्ठी डोगरी बोलो, इक प्यारी डोगरी बोलो, जेह्दे कन्नै सकचै और जेह्दे कन्नै अस अपने डुग्गर प्रदेश दा जेह्ड़ा ऐ मान बधाई सकचै। ऐसा इक शिक्षक कोला ज्यादा कोई निं करी सकदा। और बेहतर तरीके दा तुसें गी किरदार मिले दा ऐ, जेह्दे राहें तुस गाइयै बी अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान बधा करदियां और अपनी जेह्ड़ी थुआढ़ी इक शिक्षा दा खेतर ऐ, ओह्दे कन्नै बी तुस अज्ज विद्यार्थियें दा, उं'दा लक्ष्य निर्धारित करने दे बिच, उ'नेंगी इक बेहतरीन मंजिल हासिल करने दे बिच जेह्ड़ा ऐ, अपना पूर्ण कर्तव्य नभा करदियां ओ। बेहतर कार्य न दोऐ, ते एह्दे लेई अस मता मता तुं'दा धन्नवाद करने आं। ते मंजू जी, गल्ल एह् ऐ कि तुस दिक्खा करदे ओ कि मते सारे दर्शक इसलै तुसें गी दिक्खा करदे न और कमेंट जेह्ड़े आवा करदे न, ओह् मैं पढ़ा करना ऐ। कन्नै कन्नै कमेंट दे उप्पर बी मेरी नजर ऐ कि कमेंट आवा करदे न कि ओह् ज्यादा कोला ज्यादा तुसें गी सुनना चांह्दे न। ते मैं चाहगा कि हून तुस कोई अपना बेहतरीन गीत जां भजन जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। इक सुहाग ऐ, श्याम साजन सर हुंदी कंपोजिशन ऐ। क्या बात है। एह् सुहाग ऐ। शान बावला, चार दिन ते गेआ शान बावला। धियां परदेसै टुरी जान बावला, चार दिन गेदियां शान बावला। धियां परदेसै टुरी जान बावला, चार दिन गेदियां। अज्ज तेरे बेह्ड़ै हस्सना ते खेढना, अज्ज तेरे बेह्ड़ै हस्सना ते खेढना, कल ते जाई परदेस बस्सना, कल ते जाई परदेस बस्सना। जित्थै कोई जानना, जित्थै कोई जानना पछान बावला, चार दिन बेह्ड़े दियां शान बावला, चार दिन बेह्ड़े दियां शान बावला। धियां परदेसै टुरी जान बावला, चार दिन बेह्ड़े दियां। में आखगा कि मंजू जी, तुस गा दे हे, लेकिन में अपने आप गी किस तरीके दे कन्नै बन्ने दा हा। हून इसलै लाइव गल्ल चला करदी ऐ ते में दस्सी निं सकदा कि अत्थरू निकलने गै आह्ले हे, लेकिन में उ'नेंगी सांभी लेआ। इक ऐसा सुहाग और ओह्दे उप्पर ऐसी सुरीली आवाज, बेहतरीन। चार दिन बेह्ड़े दियां शान बावला। ते में आखगा कि मां प्यो दी दिलै दी जिंद जान बावला, केह् आखदे, धियें दे उप्पर आधारित इक ऐसा सुहाग, मार्मिक सुहाग ऐ। एह् शान न, जेह्ड़े सुहाग न, एह् साढ़े डुग्गर प्रदेश दी शान न। जिसलै बी साढ़े घरै दे बिच कुसै धी दा ब्याह् होंदा और उत्थै सुहाग गाए जंदे न, ते में आखना कि पूरे दा पूरा ओह् माहौल जेह्ड़ा होंदा, ओह् रुदन भरा होई जंदा। लेकिन अज्ज जिसलै तुसें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर इस सुहाग गी गाया, ते मिगी ओह् माहौल जेह्ड़ा ऐ अज्ज पेज दे राहें बी लब्भा करदा ऐ। और साढ़े सारे दर्शक जेह्के न, ओह् अभिभूत होई चुके दे न उस बेहतरीन आवाज गी सुनियै, जेह्ड़ी बेहतरीन आवाज अज्ज शान बनी दी ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दी। साढ़े पूरे जम्मू दे बिच इक नांऽ अगर बने दा ऐ मंजू बाला, ओह् कोई ख्याली नांऽ निं ऐ, ओह् तुं'दी मेहनत दी बदौलत बने दा ऐ। ओह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ, ओह् लब्भा करदा ऐ कि किन्नी मेहनत तुसें कीती दी ऐ, किन्ना कड़ा परिश्रम तुसें कीते दा ऐ। और मंजू जी, मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, इसलै कमेंट दे राहें तुं'दा स्वागत करा करदे न, ते में चाहगा कि उं'दे कमेंट पढ़ियै अस पैह्ले उं'दा स्वागत करी लैचै और तुसेंगी पता लग्गी जा कि केह्ड़े ऐसे साढ़े मैंबर न और तुं'दी आवाज दे मुरीद न, जेह्ड़े तुं'दी आवाज गी सुनियै अज्ज मनोरंजन करा करदे न और तुसेंगी अच्छे अच्छे कमेंट दे कन्नै तुं'दा मनोबल बधा करदे न। राकेश कुमार जी, राकेश कुमार जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "मोस्ट welcome Manju ma'am, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर थुआढ़ा मता मता स्वागत ऐ।" ते राकेश कुमार जी, तुं'दा बी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत सत्कार करने आं कि तुस साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी दिक्खा करदे ओ और साढ़ी आई दी शख्सियत दा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै अज्ज इत्थै हौसला बधा करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै भोली गुप्ता जी, भोली गुप्ता जी डुग्गर प्रदेश दियां इक बेहतरीन गायिका, बेहतरीन गायिका जिनें तुं'दे आह्ला लेखा गै मां बोली डोगरी दा मता सारा मान जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच बधाए दा ऐ और अपनी सुरीली आवाज दे कन्नै मां बोली डोगरी गी घर घर पजाने दे बिच अपना पूरा कर्तव्य नभाए दा ऐ। और में तुसेंगी सनाना चाहगा कि पिछले दिनें उ'नें बी आनियै अपने जीवन दा संघर्ष, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े दर्शकें दे कन्नै सांझी कीती ही। ते ओह् बी तुं'दा स्वागत करा करदियां न और लिखा करदियां न, "वाह, क्या बात है दीदी जी।" तुं'दा स्वागत करा करदियां न भोली गुप्ता जी। ते भोली दीदी जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। और में तुसेंगी आखना चाहना कि इस्सै तरीके दे कन्नै सारे जने अगर मिलियै अस इस कारवां गी चलागे और मां बोली डोगरी दा सनेहा जेह्ड़ा ऐ उसी घर घर पजागे ते मां बोली डोगरी दी मिठास जेह्ड़ी ऐ अस पूरे विश्व दे बिच पजाने दे बिच कामयाब होई जागे। ते तुं'दा मता मता स्वागत ऐ। इश्तियाक मलिक जी, इश्तियाक मलिक जी, इं'दे बारे च में तुसेंगी सनाई देआं कि इक आदर्शवादी अध्यापक न। इसलै एह् साढ़े उधमपुर डिस्ट्रिक्ट जेल जेह्ड़ी ऐ, उत्थै कार्यरत न और उत्थै जेह्ड़े कैदी न, उ'नेंगी पढ़ांदे न और बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी ऐ, एह् दिंदे न। लिखा दे न, "My favourite singer, great lady, great lady, good teacher ma'am, welcome to this जबरदस्त शो।" लिखा करदे न कि इस बेहतरीन शो दे बिच जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ, जिस कार्यक्रम दे तैह्त अज्ज पेज कोशिश करा करदा ऐ कि मां बोली डोगरी गी घर घर पजाया जा, ओह्दे बिच अज्ज मेरियां जेह्ड़ियां बेहतरीन फेवरेट सिंगर न, ओह् आई दियां न, तुं'दा स्वागत करा करदे न इश्तियाक मलिक जी। ते में इश्तियाक मलिक जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और मंजू जी, तुसेंगी सनाना चाहगा कि इक बेहतरीन शायर न और शायर दे कन्नै कन्नै गै इक बेहतरीन गायक न और डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन खूबसूरत इलाके दे बसनीक न। एह् लाटी दे बसनीक न, लाटी धूना दे बसनीक न और इसलै उधमपुर दे बिच गै र'वा करदे न और उधमपुर दे बिच रेहियै डुग्गर प्रदेश दे बिच एह् बी मां बोली डोगरी दा मान जेह्ड़ा ऐ बधा करदे न। श्याम लाल बलभारती जी, श्याम लाल बलभारती जी बी जेह्ड़े न इक आदर्शवादी अध्यापक और मेरे बड्डे भ्राऽ, और में आखी सकना कि मेरे लेई आदर्श बी हैन। अज्ज अगर में तुं'दे कन्नै बेहियै कोई गल्ल कत्थ करा करना, एह्दे पिच्छे मेरे बड्डे भ्राऽ श्याम लाल बलभारती जी दा बड़ा बड्डा आशीर्वाद और उं'दा सैह्योग ऐ। लिखा करदे न, "संदीप जी, मैडम होरें गी मेरे पासेआ नमस्ते जरूर आखेओ।" ते में श्याम भैया जी नमस्ते आखी ओड़ी ऐ। ते लिखा करदे न, "तुसें गी मुबारखां।" किश मिगी पता नहीं लग्गा करदा, मैं चाहगा कि इक बारी फिर परतियै कमेंट जरूर लिखेओ श्याम भैया जी। लिखा करदे न, "मैडम जी, तुसें गी मतियां मतियां मुबारखां न।" ते श्याम भैया जी, तुसें गी बी मतियां मतियां मुबारखां कि तुस इक सनेहा कार्यक्रम गी इन्ना सरांह्दे ओ और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर डुग्गर प्रदेश दे विच पजांदे ओ। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। शिव कुमार शिव जी, शिव कुमार शिव जी बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मैं तुसें सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न। अपने शेयर दे माध्यम दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम गी घर घर पजांदे न, जेह्दे कन्नै आई दी शख्सियत दा दित्ते दा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सार्थक होंदा ऐ। लिखा करदे न, "नमस्ते जी", तुसें गी नमस्ते करा करदे न। और मैं शिव कुमार शिव हुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। आदित्य सिंह जी, आदित्य सिंह जी, और मिगी लगदा ऐ कि एह् तुं'दे प्योकियें आह्ले पासै दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न विक्की सांबा थमां। ते तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और मैं आदित्य सिंह जी, विक्की जी, तुसें गी सनाना चाहगा कि सांबा दी शान अज्ज उधमपुर दा मान बनी चुकी दी ऐ और उधमपुर दा मान जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दा आन बान शान जेह्ड़ी ऐ उसी बधा करदियां न अपनी सुरीली आवाज दे कन्नै और शिक्षिका दा बेहतर किरदार नभाइयै मंजू बाला जी। एह्दे लेई पूरे सांबा इलाके गी, पूरे जिला सांबा गी जेह्ड़ियां न मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां न। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। अंशु शर्मा जी, अंशु शर्मा जी मेरे निक्के भ्राऽ, और मैं सनाई देआं कि साढ़े जिब इलाके दे कोहिनूर, सिर्फ जिब इलाका दा गै नेईं, साढ़े उधमपुर दे कोहिनूर आखी सकने, जिनें डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दा मता सारा मान बधाए दा ऐ। और तुसें गी ते पता ऐ, मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि माता वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा दे विच इ'नें जेह्ड़ी भेंट प्रतियोगिता होंदी ऐ, ओह्दे बिच प्रथम स्थान हासिल करियै साढ़े ग्रां दा, साढ़े जिले दा, डुग्गर प्रदेश दा और पूरे जम्मू कश्मीर दा नां जेह्ड़ा ऐ पूरे भारत वर्ष दे बिच बधाए दा ऐ, मान बधाए दा ऐ। ते अंशु शर्मा जी तुंदा स्वागत करा करदे न, तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। ते मैं अपने निक्के भ्रा अंशु शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। संजय सिंगर जी, संजय सिंगर जी एह् लिखा करदे न, "सर, आप कमेंट पढ़ रहे हैं, thanks you so much." ते मैं संजय सिंगर जी तुसें गी आखना चाहना कि कमेंट पढ़ना साढ़ा कर्तव्य ऐ, क्योंकि तुस साढ़ा मान बधांदे ओ और साढ़े कार्यक्रम गी घर घर पजांदे ओ। आई दी शख्सियत दा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ा ऐ तुस मान बधांदे ओ। लिखा करदे न, "संजय डोगरी आर्टिस्ट की तरफ से आपको बहुत बहुत बधाई है मैम।" ते मैं संजय जी तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अंशु शर्मा जी लिखा करदे न, "मैडम जी, अपना न्यू सॉन्ग जो है वो जरूर सुनाना।" ते मैं कोशिश करगा अंशु जी कि तुंदी फरमाइश जरूर पूरी कीती जा, और मैं मंजू होरें गी आखगा कि जेह्ड़ा तुंदा नमां गीत ऐ ओह् तुस साढ़े दर्शकें गी जरूर सुनाओ। संजय सिंगर होर लिखा करदे न, "कोई न्यू सॉन्ग जरूर सुनाओ मैडम जी।" ते संजय जी, जरूर कोशिश कीती जा कि तुंदी फरमाइश पूरी कीती जा। ते एह्दे कन्नै गै मते सारे कमेंट होर बी आए दे न, लेकिन अगर अस कमेंट गै पढ़दे रौह्गे ते मिगी लगदा ऐ कि समां जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा दूर चली जाना। और जिस खातर अस इत्थै बैठे दे आं कि तुंदे जीवन दा संघर्ष असें पता करना ऐ ते ओह् अधूरा रेही जाना। ते मैं परतियै समां कड्ढियै कोशिश करगा कि कमेंट पढ़ियै तुसेंगी सनागा। लेकिन सारें कोला पैह्ले अस जेह्ड़ा तुंदे कन्नै अगला सवाल करन लगे आं, ओह् सवाल ऐ मंजू जी के इक बेहतरीन गायिका, डोगरी गायिका, जिनें मां बोली डोगरी दी सेवा अपने जीवन दा लक्ष्य बनाए दा ऐ, कि बचपन थमां गै तुस गा करदियां ओ, बचपन थमां गै मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपना समर्पण भाव तुसें रक्खे दा। एह् तुंदा गायकी दा शौक क्या तुंदे बचपन थमां गै हा? और तुस बचपन दे बिच बी गांदियां हियां, जां जिसलै तुंदा, मैं आखगा कि मैरिज होई, तुंदी शादी होई, उसलै तुंदे अंदर एह् शौक आया, जिसलै राजकुमार हुंदा तुसें सैह्योग मिलेआ, क्या उसलै जां बचपन दे बिच गै तुंदे अंदर एह् शौक जेह्का हा, ऐ हा? मैं चाहगा कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, शौक ते बचपन कोला गै हा, क्योंकि मैं सनाया कि मेरे पिता जी रामलीला रोल करदे हे। जी। ते उस बेल्लै मतलब ओह् गांदे हे ते उं'दे कोला इंस्पायर होंदी ही मैं। लेकिन उ'ऐ कि सिक्खने दा इन्ना मौका निं मिलेआ। फिर मैं कालेज गै पुज्जी जिसलै, उसलै गै सिक्खेआ हा असें। और ओह्दे बाद फिर तुहानू सनाया मैं कि पीजी कीती। लेकिन मैं अज्ज जो बी ऐ ना, मेरी अपनी कोई ओह्दे च ओह् निं ऐ कि जो बी अज्ज मैं मेरे गुरुएं दा आशीर्वाद और उस परमात्मा दा, मेरे माता पिता दा और मेरे गुरुएं दा, मेरे जेह्ड़े बी बजुर्ग न बड्डे, उं'दा आशीर्वाद ऐ। की के अगर गुरु, मतलब मिगी अच्छे अच्छे गुरु मिले, लेकिन मैं एह् सोचनी कि मतलब मेरी तरफा कोई कमी रेही होग, मतलब मेरी मेह्नत च कमी रेही, लेकिन गुरु मी उस ईश्वर दी कृपा कन्नै मी अच्छे अच्छे गुरुएं कोला सिक्खने दा मौका मिलेआ। केइयें कोला मैं शायद मी इक दो म्हीना गै सिक्खेआ, जि'यां हून सूरज सर ने, उं'दे कोला मैं इक म्हीना जां 2 म्हीने गै सिक्खेआ, ज़्यादा नेईं सिक्खी पाई। होर बी बड़े सारे न, लेकिन इसलै मैं कंटिन्यू जेह्ड़ा मैं थोह्ड़ा क्लासिकल दी ट्रेनिंग लै नी आं। विजय सिंह संब्याल जी न, रंगीले सर, ओह् मतलब बड़े अच्छे न क्लासिकल दे। क्या बात, क्या बात। इसलै प्रेजेंट मैं उं'दे कोला थोह्ड़ा उप्पर ऐ, क्योंकि इ'यां लाइट ते शुरू कोला गांदे गै हे, लेकिन थोह्ड़ा क्लासिकल मैं दीप सुमन सर कोला सिक्खेआ, लेकिन फिर ओह् मैरिज, फिर ब्रेक आई, लेकिन हून मैं थोह्ड़ी क्लासिकल दी तालीम बिच बिच उं'दे कोलों क्या बात। लैनी ऐ। ते जो बी मैं अज्ज ऐ ना, मैं मेरे गुरुओं दी बदौलत और मेरे पेरेंट्स, मेरे मां प्यो दी बदौलत ऐ, क्योंकि अस जो बी है ना अज्ज, मैं दिक्खनी कि अज्ज जेह्ड़े बच्चे न अपने पेरेंट्स गी भुल्ली जंदे न। अस अपने पेरेंट्स दा जेह्ड़ा ना, आखदे ना कि कर्ज, कर्ज निं, मतलब कि जन्म जन्म निं अस चुकाई सकदे। इक मां प्यो दा जेह्ड़ा होंदा ना कर्ज, ओह् अस कदें निं चुकाई सकदे। ते मैं एह् बाकी बी सनेहा देना चाह्न्नी कि कुछ बी होई जाए, लेकिन अस कुछ बी करी लैचे, जिन्नी मर्जी बुलंदियें पुज्जी जागे, लेकिन अगर साढ़े दिल च मां प्यो दे प्रति अगर मतलब प्यार नेईं ना ऐ, अगर साढ़े जन्मदाता दे जेह्ड़े न उं'दे प्रति जां जेह्ड़े बजुर्ग न उं'दे प्रति अगर साढ़े दिल च प्यार नेईं ना ऐ, ते साढ़ी सारी जो बी ऐ ना, सब निष्फल ऐ। की के अज्ज ओह्, अगर मैं इत्थै बैठी दी, ओह् मिगी दिक्खा दे, किन्ने खुश होआ दे। क्या बात। बच्चा कोई बी कम्म करदा ना, सब तो ज्यादा खुशी अपने मां प्यो होंदी। मां प्यो इक ऐसे न जेह्ड़े अपनी निष्काम भाव कन्नै बच्चे दी सेवा करदे न। क्या बात। निष्काम भाव कन्नै, उ'नें कोई लालच निं होंदा, उ'नें सिर्फ एह् कि साढ़े बच्चे खुश रौह्न। लेकिन अस समझने निं ऐ। ओह् उसलै पता लगदा जिसलै अस आपूं पेरेंट्स बनने, फ्ही सानूं एहसास होंदा कि नेईं, मतलब साढ़े मां प्यो ने साढ़े कन्नै किन्ना कुछ कीते दा ऐ। ते में सारें गी, सारे दर्शकें गी इ'यै आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़े साढ़े जन्मदाता न, मतलब उं'दी अक्खें च कदें अत्थरू निं आए साढ़ी बजह कन्नै। क्या बात है, क्या बात। साढ़ी बजह कन्नै कदें अत्थरू निं आए। मतलब मां प्यो दा आशीर्वाद, ओह् दिला मतलब कि बददुआ निं दिंदे हैन, लेकिन ओह् उप्पर आह्ला जेह्ड़ा ओह् लैंदा स्हाब। लेकिन में इ'यै चाह्न्नी आं कि सारे जेह्ड़े न, मतलब जिन्ने बी दर्शक न, सारें गी में इ'यै आखनी कि अपने मां प्यो दी मतलब सेवा और मां प्यो गी खुश रक्खना, बस इ'यै। क्या बात है। जी। और मंजू जी, में तुसेंगी सनाई देआं कि तुंदी गल्लें दे बिच इक बेहतरीन स्नेह जेह्ड़े न, जी। ओह् साढ़े पूरे प्रदेश गी जा करदे न, साढ़े देश गी जा करदे न। तुसें सनाया कि माता पिता इक ऐसी जीवन दे बिच उपलब्धि न, जेह्ड़े कि इक हमेशा साढ़े लेई गै जींदे न। जी, जी। उं'दा गै आशीर्वाद होंदा ऐ कि अस अगर कोई बी मंजिल हासिल करने आं, ते ओह्दे पिच्छे माता पिता दा गै आशीर्वाद होंदा, उं'दा गै प्यार होंदा, उं'दी गै भावना, उं'दे गै संस्कार होंदे न। जी, जी। ओह्दे उप्पर इक दो त्रै लाइनां न, ओह् हिंदी दे बिच न, में जरूर चाहगा कि ओह् अपनियां लिखी दियां न मेरियां, कि ओह् लिखे दा कि जीवन पथ की जो नींव रखें, ऐसी शक्ति है माता पिता। खुद को भूलें तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता। खुद को भूलें तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता। ममता की है मूर्ति, रचते ये संसार हैं। बच्चों की खातिर है जीना इनका, बच्चों से ही बस प्यार है। अरे औलाद की हर उन्नति के मेरे माता पिता आधार हैं, औलाद की हर उन्नति के मेरे माता पिता आधार हैं। ते इक बेहतरीन सुनेहा ऐ जी, जी। नमीं पीढ़ी दे लेई कि अज्ज बड़े सारे लोकें गी अस, मंजू जी, दिक्खने आं कि ओह् जिसलै कोई मंजल हासल करी लैंदे ना, हां जी। ओह् सोचदे कि एह् सारे दा सारा जो बी ऐ, एह् साढ़ा अपना कीते दा ऐ। माता पिता दा ते कर्तव्य हा, उ'नें ते छड़ा अपना कर्तव्य नभाया। ऐसा नेईं ऐ। कर्तव्य जेह्ड़ा ऐ, ओह् जीवन दे बिच हर इंसान जेह्ड़ा ऐ, अपने कन्नै लेइयै चलदा ऐ। उ'नें अपना कर्तव्य हा कि तुसें गी अपनी मंजिल तक दा पजाना हा, लेकिन साढ़ा कर्तव्य ऐ उ'नेंगी श्रेय देना कि अज्ज अगर अस कुसै मंजिल दे उप्पर ऐं, ते एह् सारे दा सारा श्रेय तुं'दा ऐ। एह् तुं'दा गै आशीर्वाद ऐ, तुं'दा गै दित्ते दा संस्कार ऐ, तुं'दी गै जेह्ड़ी इक भावना ही कि उस भावना दे बलबूते दे उप्पर असेंगी एह् मंजिल हासिल होई दी ऐ। जिस बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें अपने जी, जी। एह् अक्खर जेह्ड़े न, साढ़े सारे दर्शकें तक रक्खे न, में आखना कि दिलै गी लग्गने आह्ली गल्ल ही। और सारें गी इक बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि मां प्यो गी अस जिन्ना होई सकै उन्ना उं'दे चरणें दे बिच अपना समर्पण भाव रक्खना चाहिदा, क्योंकि साढ़े जीवन दा आधार गै मां प्यो न। अगर अस इस दुनिया दे बिच कुसै बी मंजिल दे उप्पर, उच्चे कोला उच्चे औह्दे दे उप्पर बी पुज्जी जागे, लेकिन अस मां प्यो दा कर्जा जेह्ड़ा ऐ, उसी निं मकाई सकदे आं। बेहतरीन सनेहा दित्ता ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें सनाया कि में जेह्ड़ा गाने दा शौक ऐ, ओह् बचपन थमां गै। तुं'दे पिता जी इक रामलीला नाटक जेह्ड़ा ऐ, साढ़े पूरे देश भर च बड़ा प्रचलित नाटक ऐ, कि जेह्ड़ा में चाहगा कि इक स्नेह दे रूप दे बिच बी सारे डुग्गर प्रदेश गी जाना चाहिदा। मंजू जी, दिक्खो कि एह् रामलीला नाटक हून आस्ता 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 क्लब बंद होंदे जा करदे। जी, जी। और थुआढ़े माता पिता ने तुसें गी रामलीला दस्सी दी ही, तुसें दिक्खी दी ही, और तुसें दिक्खे दा हा अपने पिता जी गी रामलीला दे बिच इक किरदार करदे, गांदे बी दिक्खेआ होना। अस अग्गें ओह्दे पर बी चर्चा करगे कि ओह् केह् किरदार जेह्ड़ा हा, ओह् रामलीला दे बिच नभांदे हे। ते उत्थुआं दा तुस प्रेरित होए, उत्थुआं तुस प्रोत्साहित होए, और तुसें भी इक अपने लेई जेह्ड़ा ऐ लक्ष्य चुनी लैता, इक अपने लेई इक खेतर चुनी लैता। उस खेतर दे बिच तुसें जेह्ड़ा ऐ अपना जीवन दे बिच अपना कदम जेह्ड़ा ऐ ओह् रक्खेआ और बेहतर तरीके दे कन्नै रक्खेआ। लेकिन अज्ज में आखगा कि मते सारे क्लब जेह्ड़े ओह् बंद होई गे, रामलीला जेह्ड़ियां न बंद होई गेइयां। ते केह् आखना चाहगे तुस दर्शकें गी? ओह् रामलीला जेह्ड़ियां न, ओह् बच्चें लेई इक बड़ियां जरूरी न। एह् ग्रां दे बिच इक बड़े जरूरी मंच न, जेह्ड़े चलने चाहिदे, जेह्ड़े साढ़े बजुर्गें असेंगी दस्से दे हे। ते अग्गें केह् होना चाहिदा रामलीला दे लेई? केह् आखना चाहगियां तुस साढ़े दर्शकें गी? मेरा ते इ'यै मैसेज ऐ सारें गी कि एह् चीज़ां होनी चाहिदियां, की के साढ़े कल्चर दा बच्चें गी कि'यां पता चलना? बिल्कुल। अज्ज बच्चे न, मतलब, फोन बिच लग्गे रौंह्दे, ठीक ऐ? बिल्कुल। उ'नेंगी साढ़े सनातन धर्म दा जां साढ़े जेह्ड़े पिच्छे केह् हा, उ'नेंगी पता गै निं ऐ। रामायण दा निं पता बच्चें गी, जां गीता दा निं पता ऐ। ते रामलीला जेह्ड़ी ऐ, अगर दिखङन बच्चे, ते बच्चें गी, चलो, किरदार दा पता लगदा, मतलब, किस किस किस्म दे किरदार हे जां कि'यां कि'यां होंदा हा। ते ओह् चीज़ां इंस्पायर करदियां बच्चें गी, अगर बच्चे ओह् दिक्खन। एह् कन्नै बड्डी गल्ल ऐ कि हून तां बंद होआ दे कि दिक्खो ना, पैह्लें कोई मनोरंजन दे साधन बी नेईं हैन। हून ते मतलब फोन जां LED जां ओह् सौ तरह दे साधन न, लेकिन फिर बी अस इं'दा मिसयूज़ करा ने। बच्चे अगर फोन लैंदे ना ते बच्चे ओह्दा गलत इस्तेमाल करदे, गलत चीज़ां दिखदे, ना कि जेह्ड़ियां अच्छियां चीज़ां बी हैन, अच्छी चीज़ां दिक्खो, ओह् मतलब उं'दा है ना। ते इस करियै बी बंद होई सकदे कि मतलब पैह्लें मनोरंजन दे साधन नेईं हैन, लोकें गी उ'ऐ इक मनोरंजन दा साधन होंदा हा, मतलब एह् चीज़ां होंदियां हां। मंजू जी, गल्ल कीती जा, एह् ते बड़ा अच्छा ऐ, लेकिन तुस अगर दिक्खो कि रामलीला इक ऐसा माध्यम हा कि जित्थै पूरी कम्युनिटी किट्ठी होइयै बौंह्दी ही, इक दूए दे कन्नै प्यार बधदा हा। जित्थै अस अज्ज इक कमरे दे बिच बेहियै इक मोबाइल दे उप्पर कोई कार्यक्रम दिक्खा ने, में आखना ते बड़े बधिया कार्यक्रम औंदे न, जेह्दे बिच असेंगी धार्मिक बी दिक्खने गी मिली जंदा ऐ, समाजिक बी दिक्खने गी मिली जंदा ऐ, और समाज दे बिच केह् घटा करदा ऐ, ओह्दे लेई असेंगी समाचार बी मिली जंदे न, जेह्ड़ियां खबरां बी लब्भी जंदियां। लेकिन रामलीला इक ऐसा माध्यम हा कि जित्थै पूरी कम्युनिटी किट्ठी होइयै बौंह्दी ही और कलाकार अपने लभदे हे, अपने ग्रां दे कलाकार लभदे हे कि किस तरीके दे कन्नै ओह् अपने आप गी उत्थै पेश करदे हे, अपनी कलाकारी दसदे हे। और नमें बच्चे जेह्ड़े हे, उं'दे अंदर बी उमंग जागदी ही कि असें बी किश करना ऐ। और उत्थुआं दा में आखगा कि अज्ज बड़े बड़े, अज्ज अस बालीवुड दे बिच बी दिखचै ना, जिसलै बालीवुड दी गल्ल करचै ते बालीवुड दे बिच बी बड़े सारे असेंगी ऐसे एक्टर लभदे न, ऐसे जेह्ड़े न, जेह्ड़े कलाकार न, ओह् लभदे न। जिसलै ओह् अपना संघर्ष कुसै दे सामनै रखदे ना, ओह् आखदे कि असें बी बचपन दे बिच रामलीला जरूर कीती दी ऐ। ते तुस सोचो कि इस रामलीला ने कुत्थै कुत्थै तक दा पजाया। ते तुसें बेहतरीन सनेहा दित्ता। ते होनी चाहिदी ऐ रामलीला, की के दिक्खो ना, जेह्ड़े आर्टिस्ट न, उ'नें बी ते अपनी आर्ट दस्सने दा कोई, है ना, प्लेटफार्म देना ऐ। रामलीला इक बड़ा अच्छा प्लेटफार्म ऐ। ते में सारे दर्शकें गी आखगा कि एह् इक सनेहा असें गंढ बन्नना ऐ कि अस अपने बच्चें गी अपने ग्रां दी कलाकारी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर दसचै। ओह्दे लेई रामलीला क्लब जेह्ड़े न, उ'नेंगी जरूर खोह्लेओ, क्योंकि आने आह्ले दिनें दे बिच नवरात्रे आवा करदे न। तुसेंगी जेह्ड़ी ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा औने आह्ले नवरात्रें दियां मतियां मतियां मबारखां न। लेकिन में सारें कोला आशा करगा कि जेह्ड़े बंद होए दे मंच न, उ'नेंगी जरूर खोह्लेओ। तुस दिक्खा करदे ओ कि इक डुग्गर की बेटी जेह्ड़ी ऐ, ओह् अपने पिता जी कोला दा प्रेरित होइयै, उ'नेंगी दिक्खियै, क्योंकि उं'दे पिता जी जेह्ड़े हे रामलीला नाटक करदे हे, उ'नेंगी दिक्खियै ओह्दे अंदर बी इक जज्बा जेह्ड़ा जागेआ, इक जनून जागेआ, और उसने बी अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच केह्, पूरे देश दे बिच नांऽ कमाए दा ऐ। नमें नमें कलाकारें गी मौका मिलै, एह्दे लेई अपने ग्रां दे बिच मंच जेह्ड़ा ऐ, उसी जरूर चलाएओ। ते मंजू जी, मतियां सारियां गल्लां होई गेइयां, कमेंट मते सारे आई दे न, ते हून में चाहगा कि कमेंट पढ़ने थमां पैह्लें तुस कोई गीत जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, ताकि दर्शक जेह्ड़े न, ओह् अपनी फरमाइश जेह्ड़ी ऐ, उसी पूरी करी सकन। फंदू बजूरिया नेईं ओ लाना, हो जिंदे नेईं ओ लाना, हो जाने नेईं ओ लाना। फंदू बजूरिया नेईं ओ लाना, हो जिंदे नेईं ओ लाना, हो जाने नेईं ओ लाना। साड़ा गलाए दा सच यारो, साड़ा गलाए दा सच यारो, फंदू क्या बात है, क्या बात है। ऐसे ऐसे गीत, मैं आखगा कि जेह्ड़े साढ़े डोगरी दा मान बधांदे न, मां बोली दी शान बधांदे न, उ'नें गीतें गी अज्ज तुस साढ़े पेज दे माध्यम दे कन्नै साढ़े दर्शकें तक पजा करदियां ओ और ओह्दे बिच अपनी सुरीली आवाज दे कन्नै रंग भरा करदियां ओ। क्या मजा आवा करदा ऐ। और साढ़े दर्शक बी जेह्ड़े न हैरान होआ करदे न, क्योंकि मते सारे दर्शक जेह्ड़े न इसलै, मैं मंजू जी तुसें सनाई देआं कि सिर्फ डुग्गर प्रदेश दे बिच्चा दा गै नेईं, साढ़े इस पेज गी साढ़े देश दी बक्ख-बक्ख प्रांतें दे बिच्चा दा बी दिक्खेआ जंदा ऐ। और मैं तुसें सनाई देआं कि ऐसे ऐसे इलाके दे बिच्चा दा साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिखदे न। दिऊ एंड दमन थमां दा साढ़े मते सारे साढ़े जेह्ड़े पेज गी चाह्ने आह्ले जेह्ड़े साढ़े दर्शक न, ओह् साढ़े कार्यक्रम गी सुनदे न और डोगरी दी मिठास जेह्ड़ी ऐ, ओह् अपने स्हाब कन्नै सनांदे न असेंगी अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै कि क्या मिठास ऐ इस भाशा दे बिच। और जिसलै भाशा गी अस बोलने आं ते ओह्दे बिच बेहतरीन डोगरी दे अक्खर बोलियै अस उसी सजाने आं ते मैं आखा ना कि डोगरी दा मान बधदा ऐ। ते फंदू मजूरिया नेईं लाना। ते इस गीते दे बिच जेह्ड़े अक्खर न, ते तुस दिक्खो कि किन्ने बेहतरीन और किन्ने जेह्ड़े इक सोहगे अक्खर न, जेह्ड़े टकोह्दे तौर दे उप्पर साढ़ी डोगरी दा मान बधांदे न, जेह्दे बिच डंगा आई गेआ, बक्ख-बक्ख अक्खर जेह्ड़े पूरे गीतै दे बिच तुसें बोले, बेहतरीन, मैं आखगा कि लाजवाब, लाजवाब तरीके दे कन्नै तुसें इस गीत गी गाया ऐ। ते मैं आखगा कि तुसें मुबारक ऐ, और इस्सै तरीके दे कन्नै तुस अगड़ा बी अपना जेह्ड़ा ऐ कर्तव्य नभांदे रवो और मां बोली डोगरी दा मान बधांदे रवो। और मैं आखगा कि मां बोली डोगरी बी कोई कसर नेईं छुड़ग, तुसें गी दिन दुगनी रात चुगनी तरक्की जेह्ड़ी ऐ ओह् मिलदी रौह्ग इस मां बोली डोगरी दी बदौलत। ते मंजू जी, मते सारे कमेंट आई गे न, अगर अस दर्शकें दे कमेंट नेईं पढ़गे ते उ'नें दर्शकें साढ़े कन्नै नाराज होई जाना ऐ। भोली गुप्ता जी लिखा करदी न, "जै माता दी भैया जी।" भोली गुप्ता जी, मैं बड्डी भैन भोली गुप्ता होरें गी आखगा जै माता दी। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन डोगरी गायक न और गायक दे कन्नै कन्नै इक लेखक बी हैन, जि'नें मता सारा डोगरी दे बिच लिखे दा बी ऐ और लिखा करदे न। बड़ा शैल प्रोग्राम संदीप जी, मतियां मतियां मुबारखां ते मती मती तुंदी अस इत्थै बधाई तुसें दिन्ने आं अंग्रेज चंद जी, और तुंदा मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। बधाई तुसें दिन्ने आं जेह्ड़े तुसें मते सारे गीत लिखियै अज्ज डुग्गर प्रदेश दा मान बधाए दा ऐ। विजय कुमार जी, विजय कुमार जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक, जेह्ड़े कुद्द थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और कुद्द दे बसनीक न और क्या बेहतरीन गायकी ऐ और मां सरस्वती दा वास ऐ इं'दे कंठ दे बिच बी। पिछले दिनें इ'नें बी अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ही साढ़े दर्शकें कन्नै सांझी कीती। लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मता मता स्वागत करा करदे न मंजू जी तुंदा। ते विजय कुमार जी, तुंदा बी मता मता स्वागत ऐ। भोली गुप्ता जी परतियै लिखा करदियां न, "जय माता दी मंजू दीदी जी।" ते भोली गुप्ता जी, तुंदा सनेहा असें पजाई दित्ता ऐ, मता मता स्वागत, मता मता सत्कार। विजय कुमार जी लिखा करदे न, "संदीप भाई जी, बहुत अच्छा प्रोग्राम।" अंग्रेज चंद जी welcome करा करदे न तुंदा। राकेश कुमार जी लिखा करदे न, "Sir, please tell her to song अ'ऊं कुड़ी जां परमंडले दी।" एह् कोई गीत ऐ ते क्योंकि मैं अक्खर पढ़ा करना जिसलै डोगरी दे, ते डोगरी दे अक्खर इक स्पष्ट पढ़ोई जान ते बड़ा मजा औंदा। अ'ऊं कुड़ी जां परमंडले दी इक फरमाइश आई दी ऐ, मैं चाहगा कि जरूर तुस फरमाइश पूरी करेओ। सुनील खजूरिया साहब साढ़े पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, "बहुत बहुत शुभकामनाएं मंजू जी।" सोहन लाल जी लिखा करदे न, "तुसें गी मती मती शुभकामनां न मंजू मैम।" सुमित खजूरिया साहब, मैं मंजू जी तुसें सनाई देआं कि पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे चेयरमैन न सुमित खजूरिया साहब। और मैं एह् अगर अस कार्यक्रम करा करने आं, इस पर्दे दे अग्गें खड़ोइयै मैं सिर्फ गल्ल करी सकना ऐ। इस कार्यक्रम गी अगर घर घर इक सनेहा गी पजाने दी जिम्मेवारी कोई नभा करदा ऐ ते ओह् मेरे बड्डे भ्राऽ सुमित खजूरिया होर पजा करदे न। लिखा करदे न, "अति सुंदर गीत मंजू बाला जी, मोस्ट welcome. Page मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी, अति सुंदर आवाज, वैरी नाइस।" ते तुंदा स्वागत करा करदे न। राकेश कुमार जी लिखा करदे न, सुपर। इक बड़ी गै बड्डी हस्ती पंडित मोहन लाल जी। पंडित मोहन लाल जी एह् सुंदरानी दे बसनीक न और मैं तुसें सनाई देआं कि इक बेहतरीन लेखक न, जिनें अपनी कविताएं दे राहें जन जागृति आंदी दी ऐ डुग्गर प्रदेश दे बिच और पूरे देश दे बिच। मतियां सारियां इ'नें डोगरी कवितां लिखी दियां न। पिछले दिनें इं'दी इक कताब बी निकली, धारें दा शलैपा, और उस धारें दे शलैपा गी लेइयै एह् साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आनियै इ'नें अपने जीवन दा संघर्ष, मेह्नत जेह्ड़ी ही ओह् सांझी कीती साढ़े दर्शकें दे कन्नै। और लिखा करदे न, बड़ी गै शैल आवाज और बड़ी गै मिट्ठी आवाज ऐ तुं'दी, तुं'दा स्वागत करा करदे न पंडित मोहन लाल जी। ते मैं पंडित मोहन लाल जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी एह् रियासी थमां दा इक बेहतरीन डोगरी दियां, डुग्गर प्रदेश दियां समाज सेविका न और अपनी समाज सेवा जेह्ड़ी ऐ उसी बेहतरीन तरीके दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच नभाइयै अज्ज अपना कर्तव्य नभा करदियां न। लिखा करदियां न, सुपर बेहतरीन गायिका न मंजू बाला जी, तुसें गी मुबारखां देआ करदियां न सुनीता पुरी होर। ते मैं सुनीता पुरी जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत करना। गोपाल पंडित जी, गोपाल पंडित जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय माता दी संदीप जी, मुबारखां देआ करदे न, तुसें गी बधाई देआ करदे न। ते गोपाल पंडित जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। केवल कृष्ण जी लिखा करदे न, जय श्री राम। मुल्ख राज जी कार्यक्रम दिक्खा करदे न, लिखा करदे न, बहुत ही बढ़िया, आप बहुत अच्छा गाते हो। ते तुसें गी मुबारक देआ करदे न मुल्ख राज जी। संजू शर्मा जी लिखा करदे न, वैरी नाइस सिंगर। विजय जी परतियै कमेंट करा करदे न। अंशु शर्मा जी जेह्ड़े न ओह् बी कमेंट दे माध्यम दे कन्नै परतियै तुं'दा जेह्ड़ा ऐ ओह् स्वागत करा करदे न। ओह्दे बाद आयुष 10 जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम। मते सारे कमेंट जेह्ड़े न आए दे न। एह्दे बिच इक कमेंट आए दा ऐ साढ़े संजय सिंगर जी दा, ओह् लिखा करदे न कि मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मिगी बी लाइव औने दा मौका मिलेआ हा ते ओह्दे लेई मैं पेज दा मता मता धन्नवाद करना। संजय सिंगर जी, एह् पेज गै तुं'दे लेई बनाया गेदा ऐ, जेह्ड़े लोक मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। ते सारे दर्शकें दे जिं'दे मैं नांऽ पढ़े न, जिं'दे कमेंट पढ़े न, उं'दा मता मता स्वागत सत्कार करना। और सारे दर्शकें दा जेह्ड़े इसलै साढ़ा कार्यक्रम दिक्खा करदे न जां जि'नें कार्यक्रम खत्म होने दे बाद दिक्खना ऐ, उं'दा बी मता मता धन्नवाद करना। और आशा करना कि सारे जने इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करङन, ताकि मंजू बाला हुंदा सनेहा जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा सनेहा देने गितै ओह् आई दियां न, ओह् सनेहा डुग्गर प्रदेश दे बिच घर घर पुज्जै। ते अगला सवाल मंजू जी तुं'दे कन्नै कि मंजू जी, गायकी दे खेतर दे बिच तुसें मते सारे नांऽ लैते कि जिं'दे कोला दा तुसें गी सिक्खने दा मौका मिलेआ, लेकिन इक गुरु ऐसा होंदा कि जिसने पूरे तरीके दे कन्नै तुं'दा सैह्योग कीते दा होऐ। मैं चाहगा कि अगर तुं'दे जीवन दे बिच हर पड़ाऽ दे उप्पर कोई ऐसा गुरु होऐ, कोई ऐसा शिक्षक होऐ गायकी दे खेतर दे बिच जिसने तुसें गी इ'नें सुरें दे ज्ञान देने दे बिच बड़ा ज्यादा सैह्योग कीते दा होऐ, उस शख्सियत दा नांऽ तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाएओ, क्योंकि गुरु दे बगैर ते साढ़े डोगरी च आखदे गत गै नेईं। जी, जी। और जे इक बेहतरीन गायिका अगर तुस अज्ज इक मुकाम हासल कीते दा ऐ ते ओह्दे पिच्छे ऐसी कोई शख्सियत जिसने पूरे तरीके दे कन्नै तुसें गी गुरु दे किरदार दे कन्नै तुं'दा सैह्योग कीते दा होऐ, उं'दा नांऽ साढ़े दर्शकें गी जरूर सनाएओ। मंजू जी। एह्दे च इक गुरु दा नांऽ में लेई नेईं सकदी, जी, जी। की के मेरी शुरुआत दीप सुमन सर जी कोला होई। जी। उं'दे कोला बी में कुछ ना कुछ सिक्खेआ। ओह्दे बाद में पीजी दौरान फिर में, मतलब, मेरे श्याम साजन सर ने, उं'दे कोलों। रैना सर कोल थोह्ड़ा इ'यां कालेज दे दौरान गेई ही, लेकिन प्रापर सिक्खी निं पाई। में सनाया थुआनूं कि कालेज दा इ'यां बी खाल्ली ओह् खाना पूर्ति होंदी कि थोह्ड़ा हारा सिलेबस जेह्ड़ा होए ते ओह् थोह्ड़ा बहुत एग्जाम। लेकिन जेह्ड़ी स्हेई एह्दी शिक्षा ना, जेह्ड़ी में ओह् सनानी कि क्लासिकल हून में थोह्ड़ी बहुत लैनी ऐ, क्योंकि अगर तुसें लाइट गाना ऐ जां गज़ल गानी ऐ जां डोगरी गीत कोई बी गाना ऐ ना, ओह्दे आस्तै थुआढ़ा बेस बड़ा जरूरी ऐ। जि'यां कि साढ़ा पढ़ाई च साढ़ा बेस होना जरूरी ऐ। जी। ते संगीत बिच इक क्लासिकल दा होना बड़ा जरूरी ऐ। अगर तुस, मतलब, एह्दे बिच अगर थोह्ड़ा नालेज हासल करी लैओ ते गायकी च होर थोह्ड़ा निखार आई जंदा। ते श्याम साजन सर मेरे बड़े अच्छे, उ'नें बड़ियां स्टेजां दित्तियां सानूं। दीप सुमन सर ने और जिं'दे कोला हून में जानी, रंगीले सर साढ़े विजय सिंह सम्याल जी। क्या बात। इ'नें सारे गुरुएं दा में मता मता शुक्रिया अदा करनी कि इं'दी बदौलत गै में जो बी थोह्ड़ा बहुत ग्रहण करी पाई, इं'दी बदौलत ऐ। में इक गुरु, में, मतलब, सूरज सर कोल बी जाना चांह्दी ही, लेकिन नेईं में करी पाई उधमपुर कंटिन्यू। क्या बात। 1 म्हीना, 2 म्हीने गेई, नेईं करी पाई। लेकिन में जिन्ना जिन्ना बी, भामें कुसै कोला में दो लाइनां बी सिक्खियां ना, भामें इक गाना जां दो गाने, में उ'नें, ओह् सारे मेरे गुरु समान न। उ'नें सारें दा में मता मता शुक्रिया अदा करनी आं। ते में सारे जिंदे जिंदे बी नांऽ, दीप साजन सर, दीप सुमन सर। दीप सुमन सर, श्याम साजन जी। श्याम साजन जी, ओह्दे कन्नै गै तुसें सूरज सिंह साहब दा बी इक बड़ा बड्डा नांऽ ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दा, केह् आखगे में पूरे देश दा। ज्यादा सिक्खी निं पाई। ते ओह्दे बाद तुसें कालेज दे बिच सनाया ऐ, रैना सर। रैना सर और रंगीला सर कोला तुस इसलै सिक्खा करदे ओ। जी, जी। में सारें दा मता मता धन्नवाद करना कि तुसें इक ऐसी डुग्गर की बेटी दा सैह्योग कीते दा, जि'नें अपनी सुरीली आवाज दे कन्नै अज्ज पूरे डुग्गर प्रदेश गी अभिभूत कीते दा ऐ और मान बधाए दा ऐ मां बोली दा। जी, जी। ते में सारें दा, क्योंकि ओह् आखदे ना कि परमात्मा गी बी गुरु दे द्वार दे उप्पर जाना पेआ। जी, जी। परमात्मा जेह्ड़े आखो कि पूरे ज्ञान दे ज्ञाता हे, जिंदे कोल ज्ञान दा भंडार हा, जेह्ड़े राम भगवान हे। ते अस जेल्लै रामचरित्र मानस पढ़ने आं ना, ओह्दे बिच इक चौपाई औंदी ऐ, मंजू बाला जी, तुसें ते पढ़ी दी होनी ऐ, सुनी दी बी होनी ऐ कि "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" ते गुरु दे बगैर ते कोई बी इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् सफल निं होई सकदा। और तुसें ते मते सारे गुरुएं दा जेह्ड़ा ऐ सैह्योग मिले दा। में सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अगर तुस एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे ओ ते में तुसेंगी जिन्नी ज्यादा बधाई देई सकां कि तुंदे दित्ते दे ज्ञान दा तुस दिक्खा करदे ओ कि क्या बेहतरीन सदुपयोग कीते दा ऐ मंजू बाला जी ने। और अग्गें बी तुस इस्सै तरीके दे कन्नै इंदा सैह्योग करदे रवो और इ'नेंगी अपने ज्ञान दे कन्नै जेह्ड़ा ऐ इ'नेंगी हमेशा प्रोत्साहित करदे रवो, इ'नेंगी अग्गें बधांदे रवो, इंदा सैह्योग करदे रवो, ताकि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् घर घर पुज्जी सकै। मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते मंजू बाला जी, 1 घैंटा जेह्ड़ा ऐ असेंगी कार्यक्रम करदे होई गेआ, ते हून असें कोई दो सवाल तुंदे कोला दा होर पुच्छने न, ते ओह्दे कन्नै गै तुंदे कोला दा इक गीत होर सुनना ऐ। ते असें इस कार्यक्रम दे बिच सारे दर्शकें कोला दा ओह्दे बाद असें इजाजत लैनी ऐ। ते सारें कोला पैह्ले अस चाहगे कि कोई गीत, बेहतरीन गीत। मंजू जी, इक गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ी रोहा करदी ऐ कि तुसें कोई मते सारे गीत असें सुनने गी मिले दा कि तुसें गीत रिकार्ड बी करवाए दे न। जी, जी, जी। गीत रिकार्ड बी करवाए दे न और तुं'दा कोई यूट्यूब चैनल बी अपना जरूर होना ऐ। और साढ़ा इक नैतिक कर्तव्य बनदा ऐ कि इक बेहतरीन आवाज जेह्ड़ी अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दी मेहनत, परिश्रम साढ़े कन्नै सांझा करा करदी ऐ। सारें कोला पैह्लें तुस अपना यूट्यूब अकाउंट जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै जरूर सांझा करो, उ'नेंगी सनाओ ताकि ओह् तुं'दा जेह्ड़ा यूट्यूब चैनल ऐ, उसी सब्सक्राइब करी लैन। जी। मेरा यूट्यूब चैनल ऐ एमआर प्रोडक्शन। एक्चुअली पैह्लें मिगी पता निं है कि मतलब कि'यां बनाना चाहिदा, कि'यां नेईं। चलो, जैसा बी ऐ, ते तुस सारे जने उसी सब्सक्राइब करेओ, लाइक करेओ और कमेंट करेओ। और मेरे जिन्ने बी गाने हैन, उ'नेंगी प्यार देओ। मेरियां तिन्न चार भेटां बी ऐ हियां, काफी टाइम पैह्लें रिकार्ड होई दियां हां, आडियो हा खाल्ली, हून में ओह्दा वीडियो बी बनाया, इक इक करियै पान, हून इक रेही बी गेई ऐ। और में थुआढ़े सारें दे आशीर्वाद कन्नै नमां बी कम्म करन लगी अग्गें, और नमां चाह्न्नी कि में नमां कम्म करगी, नमियां भेटां, नमें गीत लेइयै थुआढ़े रूबरू होगी में। जी। क्या बात ऐ। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि सारें कोला पैह्लें कार्यक्रम जि'यां खत्म होंदा ऐ ते में आशा करगा कि सारे जने मंजू बाला हुंदा जेह्ड़ा इ'नें सनाया ऐ कि एमआर प्रोडक्शन नांऽ दा इं'दा यूट्यूब चैनल ऐ, उस चैनल गी जरूर सब्सक्राइब करेओ और बैल आइकन दा जेह्ड़ा बटन ऐ उसी जरूर दबाएओ, ताकि औने आह्ली कोई बी इं'दी नमीं रचना, कोई गीत जां कोई इं'दी भेंट जिसलै बी एह् अपने चैनल दे उप्पर पान, तुसें गी नोटिफिकेशन पुज्जी जा। जरूर इं'दा चैनल सब्सक्राइब करेओ और मनोबल बधाएओ मंजू बाला जी दा। मंजू बाला होरें मते सारे गीत जेह्ड़े न अपने यूट्यूब अकाउंट दे उप्पर पाए दे न। उस बेहतरीन आवाज गी तुस आपूं बी सुनो, अपने चाहने आह्ले जेह्ड़े तुं'दे संगी साथी न उ'नेंगी बी सनाओ, ताकि एह् आवाज जेह्ड़ी ऐ होर ज्यादा बुलंद होइयै देश दे बिच मां बोली डोगरी दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करी सकै। इक मौका जेह्ड़ा ऐ ओह् तुस लोक देई सकदे ओ, तुस अग्गें बधाई सकदे ओ साढ़े कलाकारें गी। ते मंजू बाला जी इक बेहतरीन गायिका न, एह् ते उ'नें अपनी गायकी कन्नै साबित कीते दा गै ऐ। ते हून मंजू जी, अस चाहगे कि कोई बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। फरमाइश आई ही कि जी। इक गीत एह् बी रिकार्ड होए दा मेरा, अ'ऊं आं धी परमंडले दी। क्या बात है, क्या बात। बेसिकली एह् श्याम साजन सर जी दी कंपोजिशन और लिखे दा जेह्ड़ा पद्मा सचदेव जी। क्या बात। इक प्रोग्राम होआ हा, ओह् आपूं बी I दियां हां, हून ते ओह् बेचारियां रेहियां निं हैन। क्या बात। बड़ी खुश होइयां हां, उं'दा गीत गाया, उ'नें आशीर्वाद दित्ता हा अपना। गल्ल कुसै दी नेईं जरदी, बुरा कुसै दा नेईं करदी। गल्ल कुसै दी नेईं जरदी, बुरा कुसै दा नेईं करदी। हाय माए, हाय माए, हाय माए, हाय माए, नेईं डरदी। अ'ऊं आं धी परमंडलै दी। हाय माए, हाय माए, हाय माए, हाय माए, नेईं डरदी। अ'ऊं आं धी परमंडलै दी। शिवें गी रोज नोआलां अ'ऊं, माता ज्योति बालां अ'ऊं। क्या? शिवें गी रोज नोआलां अ'ऊं, माता ज्योति बालां अ'ऊं, उं'दी मेह्र र'वै बरदी, अ'ऊं आं धी परमंडलै दी। हाय माए, हाय माए, हाय माए, हाय माए, नेईं डरदी, अ'ऊं आं धी परमंडलै दी, अ'ऊं आं धी परमंडलै दी, अ'ऊं आं धी परमंडलै दी। क्या बात है, क्या बात है मंजू जी। खासकर जिसलै गल्ल कीती जा सांबा कठुआ दे बिच, परमंडल इक ऐसा देव स्थान ऐ कि पूरे डुग्गर प्रदेश दे बिच, कि पूरे देश दे बिच अज्ज उस नां दी प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ, ओह् विश्व विख्यात ऐ। जी, जी। ते उस परमंडल दे उप्पर आधारित तुसें गीत गाया ऐ और जिंदे लिरिक्स न, जि'नें लिखे दा ऐ, ते में सारे कोला पैह्ले उस देवी जेह्ड़ियां कि जि'नें साढ़े डुग्गर प्रदेश दा मान बधाए दा, पद्मा सचदेवा जी, जेह्ड़ियां इसलै उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच चली दियां न, इक श्रद्धांजलि उस साढ़े डुग्गर प्रदेश दी, केह् में आखेआ, साढ़े देश दियां शान हियां। और जिंदे राहें साढ़ियां स्वर कोकिला जेह्ड़ियां, ओह् बी अज्ज लता मंगेशकर जी जेह्ड़ियां न, ओह् बी जेह्ड़ियां परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच चली दियां न। उ'नें दौनें देवियें दे लेई, जि'नें साढ़े देश दा मान बधाए दा ऐ। और पद्मा सचदेवा जी ने लिखे गीत ऐसे कि जि'नें गीतें इक जन जागृति आंदी, नमीं चेतना आंदी मां बोली डोगरी दे प्रति। और उं'दे लिखे दे गीत और लता जी दे गाए दे गीत अज्ज पूरे विश्व दे बिच सुने जंदे न। और उं'दी डोगरी दी मिठास जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे विश्व दे बिच ओह्दा एहसास जेह्ड़ा ऐ, ओह् कराए दा ऐ इ'नें द'ऊं शख्सियतें। ते अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें जेह्ड़ा ऐ, एह् अपना इक प्यार भरी अरदास करने आं कि परमात्मा उं'दी दौनें दी आत्मा गी शांति देन और अपने चरणें दे बिच उ'नेंगी स्थान देन और इ'नें दौनें शख्सियतें दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा हमेशा साढ़े डुग्गर प्रदेश दे कलाकारें दे उप्पर और साढ़े पूरे देश दे कलाकारें दे उप्पर, जेह्ड़े गायकी दे खेतर दे बिच अपना जीवन जेह्ड़ा ऐ समर्पित करा करदे न, उं'दे उप्पर बने दा र'वै और बेहतर गायकी जेह्ड़ी ऐ, ओह् हमेशा करदे रौह्न। ते एह् अस परमेश्वर दे अग्गें अरदास करने आं, अराधना करने आं। ते तुसें बेहतरीन गीत गाया, अ'ऊं धी परमंडलै दी। ते तुं'दी आवाज दी क्या अस मिसाल करचै? ओह् मिसाल तुसें जेह्ड़ी ऐ कमेंट दे माध्यम दे कन्नै साढ़े दर्शकें जेह्ड़े हैन, ओह् तुसेंगी सनाई दित्ता ऐ कि किस तरीके दे कन्नै तुस गा करदे ओ और पूरा डुग्गर प्रदेश बी तुं'दा जेह्ड़ा ऐ, ओह् मान बधा करदा ऐ। ते हमेशा इस्सै तरीके दे कन्नै गाओ। रंजू बाला जी तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "कंग्रेचुलेशन सिस्टर", ते तुं'दा स्वागत करा करदियां न। के के नरगोत्रा साहब लिखा करदे न, "कंग्रेचुलेशन दीदी जी।" शिवराज हरि कश्यप परिवार पूरा जेह्ड़ा ऐ, एह् पूरे परिवार दी आईडी ऐ और एह् पूरा परिवार साढ़े इस कार्यक्रम गी दिखदा ऐ और लिखा करदा ऐ, "हार्दिक अभिनंदन आपका", कि तुं'दी आवाज गी सुनियै हैरान होए दे न, अभिभूत होए दे न और तुं'दा स्वागत करा करदे न। राकेश कुमार जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" विजय चलोत्रा साहब लिखा करदे न, "बहुत सुंदर।" सर्वज्ञा खजूरिया, सर्वज्ञा खजूरिया दे बारे च में तुसेंगी सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दी एह् बी तुं'दे आह्ला लेखा गै इक धी ऐ और जिसने बड़ा गै मान बधाए दा मां बोली डोगरी दा। और खासकर नाटक दे खेतर दे बिच जेह्ड़े नाटक, डोगरी नाटक कीते जंदे न, ओह्दे बिच बाबा जित्तो नाटक दे बिच इसने बुआ कौड़ी दा जेह्ड़ा किरदार नभाया और पूरे देश दे बिच बक्ख-बक्ख इलाकें दे बिच जाइयै इसने कम्म कीता और बेहतरीन। अज्ज पूरे जम्मू दे बिच आखो जां उधमपुर दे बिच आखो जां जम्मू कश्मीर दे बिच आखो, इसी बुआ कौड़ी दे नां दे कन्नै जेह्ड़ा संबोधित कीता जंदा ऐ। और एह् बी तुं'दा स्वागत करा करदी ऐ सर्वज्ञा खजूरिया। ए.के. प्रजापति राजा जी, एह् लिखा करदे न, बूजी जी, दादू कह रहे हैं बहुत बहुत मुबारक सभी की तरफ से और मेरी जिंद मेरी ओ जाना, एह् कोई गीत ऐ, जिंद मेरी ओ जाना मेरी ओ, कोई ऐसा गीत ऐ जेह्दी ओह् फरमाइश करा करदे न। जिंद मेरी ओ जाना, जोगन ढली ओ जाना। जोगन ढली ओ। जोगन ढली ओ जाना, कुछ ऐसा गीत ऐ, क्योंकि में गीत गी फरमाइश जेह्ड़ी ऐ, में चाहगा कि क्योंकि एह् तुं'दे पारिवारिक तौर दे उप्परा दा आई दी इक फरमाइश ऐ, तुं'दे परिवार दी फरमाइश पूरी करना जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ा नैतिक कर्तव्य बनदा ऐ। ते जरूर जेह्ड़ी ऐ, सारें कोला पैह्लें तुस ओह् फरमाइश पूरी करेओ। जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना, जिंद ओ, जिंद ओ, जिंद ओ, जिंद ओ, जिंद ओ, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना। चढ़ै ध्याड़ा रात पौंदी, रात गई दिन चढ़दा। चढ़ै ध्याड़ा रात पौंदी, रात गई दिन चढ़दा। एह् अंडोला दिन रातू दा इस्सै चाल्ली चलदा। एह् अंडोला दिन रातू दा इस्सै चाल्ली चलदा। जोकड़ेआ सो उसने भज्जना। जोकड़ेआ सो उसने भज्जना, जो जम्मेआ मरी जाना, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना, जोबन ढली ओ जाना, जिंद मरी ओ जाना। क्या बात है, क्या बात है। मंजू जी, तुं'दे परिवार दी तरफ दा जेह्ड़ी फरमाइश आई, ओह् फरमाइश बी इक स्नेह दे रूप दे बिच आई ऐ, क्योंकि मेरे फादर साहब ने गांदे ना। क्या बात है, क्या बात है। अस नमस्कार करने आं ते मुबारक दिन्ने आं कि इक स्नेहा जेह्ड़ा तुसें घरै दा गै अज्ज साढ़े दर्शकें तक पजाई ओड़ेआ कि जोबन ढली ओ जाना, जिंदा मरी ओ जाना। ऐसा कर्म जेह्ड़ा ऐ उसी करियै जाओ कि इंसान दे जाने दे बाद बी इंसान जिंदा र'वै। जी, जी। इंसान दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् इंसान कोला बड्डा अपना रुतबा रखदा ऐ। अगर तुस उस रुतबे गी जिंदा रखना चांह्दे ओ, ते कुछ ऐसा कर्म करियै जाओ कि जेह्दे कन्नै तुं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् जाने दे बाद बी जेह्ड़ा ऐ, ओह् लोक याद रक्खन, क्योंकि यौवन जेह्ड़ा ऐ, ओह् हमेशा रौह्ने आह्ला निं ऐ। यौवन दे कन्नै कन्नै गै इंसान दा जेह्ड़ा एह् शरीर ऐ, एह् बी जेह्ड़ा ऐ, एह् कुछ समें दे लेई असेंगी मिले दा, लेकिन इंसान दे अंदर दी भावना जेह्ड़ी ऐ, ओह् हमेशा लेई जींदी रौंह्दी ऐ। अगर अस अच्छी भावना दे कन्नै कोई कम्म करियै जन्ने आं। बेहतरीन, बेहतरीन, क्या बात ऐ। मैं तुं'दे पूरे परिवार गी जेह्ड़ी ऐ सल्यूट करना, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा, और मुबारक दिन्ना कि तुं'दे दित्ते दे कर्तव्य गी बेहतरीन तरीके दे कन्नै नभाऽ करदियां न तुं'दियां सपुत्री। तुं'दे पिता जी गी आखना चाह्न्नां, तुं'दे माता पिता जी गी और तुं'दे बाकी परिवार गी, जेह्ड़े बी तुं'दे भैन भ्राऽ दिक्खा करदे न कि तुं'दी भैन जेह्ड़ी ऐ, तुं'दा अज्ज नांऽ उच्चा करा करदी ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच। मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते मंजू जी, मता सारा समां होई गेआ, मते सारे कमेंट आवा करदे न। मैं माफी चाहगा कि मैं सारे कमेंट पढ़ी नहीं सकदा, क्योंकि समां बड़ा उप्पर चली गेआ, क्योंकि 1 घैंटे दा साढ़ा समां होंदा। लेकिन जरूर जिसलै कोई बेहतरीन शख्सियत आई दी होंदी ते जेह्दे कन्नै दर्शकें दा बी मनोबल बधदा ऐ और बेहतरीन कमेंट करियै आई दी शख्सियत दा मनोबल बधांदे न, आई दी शख्सियत गी प्रोत्साहित करदे न, ते साढ़ा समां जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा उप्पर चली जंदा ऐ। ते हून असें दो सवाल मंजू जी तुं'दे कन्नै करने न। कि बेहतरीन डोगरी गायिका मंजू बाला जी, जिनें अपने परिवार थमां दा प्रेरित होइयै, अपने परिवार थमां दा, बचपन थमां गै बेहतरीन जेह्ड़ा ऐ इक ऐसा ज्ञान हासिल कीता, ऐसे संस्कार हासिल कीते कि अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा तुस करा करदियां ओ। लेकिन मंजू जी, अज्ज अस जिसलै दिक्खने आं कि लोक जेह्ड़े न, मते सारे लोक जेह्के न डोगरी दी सेवा करा करदे, लेकिन कुछ बिच ऐसे लोक न जेह्ड़े केह् आखदे, अपने बच्चें गी डोगरी कोला दा पिच्छें रखदे न, अपने आप गी डोगरी कोला दा पिच्छें रखदे न। लेकिन जिसलै गल्ल कीती जा कि साढ़े देश दे मन्ने परमन्ने दे जेह्ड़े कलाकार न, कलाकार ऐ हे, ते उ'नें बी इस डोगरी दी मिठास गी भखेआ और इसी गाया। ठीक ऐ, ते अस एह्दे कोला किनारा करा करने आं। अज्ज लता मंगेशकर जी, पद्मा सचदेवा जी दे गीत गाने गितै साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच आइयां और साढ़ी मां बोली डोगरी दा मान बधाया। अज्ज अस गीत गाने आं, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे", ते महेंद्र कपूर साहब ने इस गीत गी गाया और किन्ना नांऽ जेह्ड़ा ऐ ओह्दे करी कमाया उ'नें। ते तुस केह् आखना चांह्दे ओ उ'नें लोकें गी, केह् सनेहा देना चांह्दे ओ कि जेह्ड़े डोगरी कोला दा किनारा करदे न? केह् आखना चांह्दे ओ कि अपने बच्चें गी असें किस तरीके दे कन्नै डोगरी दे कन्नै जोड़ना चाहिदा? मंजू जी। दिक्खो, एह् बड़ा अच्छा सोआल ऐ थुआढ़ा। एह् जरूरत की पेई सानूं एह् प्रोग्राम करने दी जां लोकें गी अवेयर करने, जागृत करने दी की जरूरत पेई? ओह् इस्सै करी जरूरत पेई कि अस पेरेंट्स आं, अस अपने बच्चें कन्नै डोगरी नेईं बोला करने घर। जी। ते मेरी सारें गी इ'यै राय ऐ, मेरी कुड़ी ऐ, में ओह्दे कन्नै डोगरी बोलनी। मिगी बड़े जने आखेआ, मेरे रिलेशन च गै, मेरे रिलेटिव बड़े आखेआ, "तुस इसी डोगरी सखा दे हे।" में आखेआ, "नेईं, कोई गल्ल निं, जिसलै स्कूल जाना नी, हिंदी सिक्खी लैनी, इंग्लिश उत्थै सिक्खी लैनी।" बिल्कुल। ठीक ऐ, डोगरी इ'यां स्कूल च थोह्ड़ी सिक्खनी, क्योंकि स्कूल च ते मना करदे डोगरी नेईं बोलनी। बिल्कुल, ठीक ऐ ना? बिल्कुल। अगर अस घर गै निं डोगरी बोलगे एह्दे कन्नै, ते इसी केह् पता लग्गना? साढ़ी पंछान ऐ ना। बिल्कुल। साढ़ी, मतलब, विरासत ऐ साढ़ी एह् डोगरी। ते अगर अस अपनी भाशा गै निं बोलगे एह्दे कन्नै, इसी केह् पता लग्गना? बिल्कुल। इस करियै कि मेरी एह्, मतलब, सारें गी सनेहा ऐ कि अपने बच्चें कन्नै डोगरी बोलनी चाहिदी। डोगरी अपनी भाशा च केह् शर्म ऐ? में ते निं शर्म समझदी, मतलब, अस निं शर्म समझने इस चीज दी। दिक्खो, सगों केईं बारी केह् होंदा, केईं बारी अस गड्डी च गै बैठे दे होवो नी, ते जां कोई हिंदी च गल्ल करदे, ते में आखूं डोगरी गल्ल करनी। फिर में दिक्खी लैनी कि पंछान, मतलब, अगर बंदा होग ना इद्धर दा लोकल, ते ओह् लगी पौग डोगरी बोलन, लेकिन केईं बाह्र दे जेह्ड़े होंदे, ओह् ते हिंदी च गै बोलदे। बिल्कुल, बिल्कुल। ते प्रयास करना चाहिदा, असें कोशिश करनी चाहिदी ऐ कि अपनी भाशा जेह्ड़ी ऐ। दिक्खो मंजू जी, गल्ल कीती जा जिसलै कि अस अपने आप गी प्रोजैक्ट गै निं करगे, जी, जी। अस दसगे गै निं कि अस डोगरे आं। डोगरे आं। अस ते बक्खरी बक्खरी प्रांतें च, में कोशिश करना कि में बक्खरी बक्खरी प्रांतें दे बिच बी जन्ना ना, जी। अगर कुतै जाने दा मौका लगदा ते पैह्ल साढ़ी इ'यै होंदी कि असें डोगरी च गल्ल करनी। गल्ल करनी। असें इ'यां लगदा कि कम से कम एह् समझै ते सेही कि एह् जम्मू दा बसनीक ऐ, जम्मू दा रौह्ने आह्ला डोगरा ऐ। जी, जी। अगर उसी समझ नेईं औंदी ऐ, फिर अस उसी जेह्ड़ा हिंदी दे बिच गल्ल करगे, अंग्रेजी दे बिच गल्ल करगे, लेकिन पैह्ल जेह्ड़ी ऐ, ओह् कोशिश असें एह् करनी चाहिदी असें कि अस डोगरी दे बिच गल्ल करचै। जी। ते एह् नेही सोच, जि'यां हून तुसें गल्ल कीती ऐ कि अस बी जेल्लै कुतै बी जन्ने आं, ते तुं'दी ते इक, में आखा ना कि असें मिसाल देनी चाहिदी ऐ, अस मिसालां देआ करने आं कि इक बेहतरीन शिक्षिका जिसने मां बोली डोगरी दा मान बधाया अपनी गायकी दे कन्नै, अपने शिक्षा दे खेतर दे कन्नै, ते तुं'दे कोला दा सिक्खना लोड़चदा। और तुसें इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ, ओह् सनेहा बी दित्ता ऐ मां बोली डोगरी दे लेई कि कम से कम अपनी डोगरी गी बोलो। हां जी, हां, डोगरी जरूर बोलनी चाहिदी। अपने बच्चें कन्नै जरूर डोगरी बोलनी चाहिदी ऐ। अगर नेईं बोलगे अस, ते खत्म होई जानी साढ़ी भाशा। दिक्खो, तुसें एह् सनाया कन्नै गै कि एह् विरासत, एह् असेंगी विरासत ऐ। अस अगर अपनी विरासत गै संजोइयै नेईं रक्खी सकदे, साढ़े बजुर्ग बोलदे हे, जी। ते अज्ज थुआढ़े बजुर्गें दे गै संस्कार तुं'दे बिच न। हां जी। अज्ज तुं'दे बजुर्ग इक बेहतरीन डोगरी बोलदे हे, ते अज्ज तुस पूरे, में आखगा कि डुग्गर प्रदेश दे बिच अगर तुसेंगी कोई मुकाम हासिल होए दा, ते ओह् तुं'दे बजुर्गें दी दित्ती दी देन ऐ। हां जी। ओह् उ'नें संभाली दी, ते अज्ज साढ़ा फर्ज बनदा अस उसी संभालचै। बेहतरीन सनेहा। में सारे जिन्ने बी दर्शक साढ़े दिक्खा करदे न, उ'नेंगी सनाना चाहगा कि साढ़ी कोशिश होंदी ऐ आई दी शख्सियत दे राहें कोई ऐसा सनेहा जेह्का ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे घर घर पुज्जै कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं, में मते बारी आखेआ कि अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं, ते असें मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, उसी बोलना गै पौना ऐ और बोलनी लोड़चदी ऐ। ताकि बाकी जेह्ड़े बाह्र दे कोई लोक असेंगी सुनदे न, उ'नेंगी पैह्ले गै दिक्खियै असेंगी पता लग्गी जा कि एह् जम्मू दा डोगरा ऐ। इस भाशा दे बिच जेह्ड़ी मिठास ऐ, ओह् डोगरी मिठास ऐ। ते मता मता स्वागत तुं'दा। ते हून मंजू जी, आखरी सवाल इक बेहतरीन गायिका दे कन्नै कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी 54 हफ्तें थमां दा इस कार्यक्रम गी करा करदा ऐ और अज्ज 54वें भाग दे बिच तुस अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दी मेहनत, परिश्रम जेह्ड़ी ऐ, ओह् सारे दर्शकें कन्नै सांझी करने गितै आई ऐ। और पेज दा जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् ऐ कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दे लेई जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै अपने आप गी साबित कीते दा होऐ, उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक्कर दा पजांदा ऐ पेज। तुसेंगी साढ़ी एह् पैह्ल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा? एह् बड़ा अच्छा प्रयास ऐ। मतलब, इ'यै नेह् प्रयास मिगी लगदा कि करने चाहिदे, ताकि साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ, पैह्लें ते खतरा हा ना सानूं कि साढ़ी भाशा जेह्ड़ी खरे नेईं बचग, लेकिन हून असेंगी मेद होई गेई ऐ कि जि'यां थुआढ़ा पेज ऐ जां होर बी बड़े सारे ऐसे पेज न जेह्ड़े डुग्गर पर कम्म करा दे, ते साढ़ी भाशा कुतै निं जंदी ऐ, मतलब, साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, एह् जिंदा रौह्नी ऐ। और मतलब, हमेशा रौह्ग, की के तुस इक बड़ा अच्छा प्रयास करा दे ओ इस डोगरी गी बचाने आस्तै। ते थुआढ़ा बी बड़ा बड़ा शुक्रिया। में जिन्ने साढ़े दर्शक न, उं'दा बी सारें दा शुक्रिया, मेरे गुरुजनें दा, जिन्ने बी लोक न, उं'दा सारें दा मता मता शुक्रिया अदा करनी आं। मंजू जी, तुसें साढ़ा मान बधाया, साढ़े पेज दा मान बधाया। सारें कोला पैह्ले ते में आखगा कि असें तुं'दा बड़ा जरूरी समां जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच्चा दा अज्ज थुआढ़े जेह्ड़े किश पल असें इत्थै लैते, ओह् पल, साढ़ा मन ते करा करदा कि इस्सै तरीके कन्नै निरंतर एह् सारी रात कार्यक्रम चलदा र'वै। मते सारे सवाल साढ़े रेही गे, लेकिन अस फिर परतियै कुसै दिन प्रयास करगे कि तुस पेज दे उप्पर आओ और होर साढ़े जेह्ड़े सवाल न, उं'दा जवाब देओ ते कन्नै अपने गीतें दे कन्नै साढ़े दर्शकें दा मनोरंजन करो। हून इक बड़ी गै बड्डी शख्सियत, बड़ी गै बड्डी हस्ती दा इक कमेंट आए दा ऐ और पढ़ना बड़ा लाजमी ऐ। और में तुसें सनाना चाहगा कि नेशनल अवार्डी और साढ़े उधमपुर दी शान सुदेश सुल्तानपुरी साहब। सुदेश सुल्तानपुरी साहब मेरे बड्डे भ्राऽ, और जिनें मां बोली डोगरी दा इन्ना मान बधाए दा ऐ, डुग्गर प्रदेश दे बिच गै नेईं, पूरे देश दे बिच। जी जी। अज्ज इंदा पलतेहाड़ नेहरू यूथ क्लब जेह्ड़ा ऐ, पूरे देश दे बिच इक ऐसा खिताब हासिल करी चुके दा ऐ, विदेशें दे बिच बी ओह्दा नांऽ जेह्ड़ा ऐ, बड़े आदर और सम्मान दे कन्नै लैता जंदा ऐ। ते एह्दे पिच्छे सारे दा सारा श्रेय मां बोली डोगरी दा ऐ। ते मेरे बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, "मता अच्छा लग्गेआ इंदे कन्नै मिलियै, उम्मीद ऐ जे डोगरी भाशा आस्तै मील पत्थर साबित होग इंदी विचारधारा। वैसे इंदे पतिदेव दा मता मता योगदान ऐ इ'नेंगी प्रोत्साहित करने दा।" ते में बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब गी सनाना चाहगा कि असेंगी प्रोत्साहित करने दे पिच्छे तुंदा बड़ा बड्डा सैह्योग ऐ। अज्ज अगर अस इत्थै कोई बेहियै कोई गल्ल अस करा करने आं ते एह्दे पिच्छे तुंदे जेहियां शख्सियतां न जिनें मां बोली डोगरी दा मान सम्मान बधाए दा ऐ और घर घर मां बोली डोगरी गी अपने कीते दे कार्य दे राहें पजाए दा ऐ। इंदा जेह्ड़ा बाबा सुदेश सुल्तानपुरी साहब दा गै बाबा जित्तो नाटक ऐ, जेह्दे बिच सर्वज्ञा खजूरिया ने बुआ कौड़ी दा जेह्ड़ा ऐ किरदार अदा कीते दा और बेहतरीन नांऽ जेह्ड़ा ऐ कमाए दा। ओह्दे कन्नै गै में तुसेंगी सनाना चाहगा कि साढ़े जिब ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न कि बेहतरीन आवाज दियां मालिक न मंजू बाला होर, और मती मती बधाई जेह्ड़ी ऐ तुसेंगी देआ करदे न और आखा करदे न कि इस्सै तरीके दे कन्नै निरंतर अग्गें बधियै मां बोली डोगरी दा मान बधांदे र'वो, ताकि मां बोली डोगरी दी मिठास दा जेह्ड़ा ऐ पूरे देश गी पता लग्गी सकै। ते मंजू जी, मते सारे कमेंट आए और मता सारा मान जेह्ड़ा ऐ तुसें बख्शेआ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। इ'नें अक्खरें दे कन्नै गै हून अस इस कार्यक्रम दे बिच अपने सारे दर्शकें कोला दा, अपने सारे चहेतें कोला दा जेह्ड़ी ऐ इजाजत लैगे और अगले कार्यक्रम भाग 55 दे बिच कुसै होर शख्सियत जिसने मां बोली डोगरी दी सेवा करी ऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई बी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी पेज दे उप्पर लेई औगे, उं'दे जीवन दा संघर्ष उं'दे जीवन दी मेहनत, परिश्रम जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे समक्ष रखगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और इक बेहतरीन डोगरी गायिका और आदर्शवादी शिक्षिका मंजू बाला जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।